ओकर बाद फिर, हाँ, आगे कथा प्रसंग बोलबो। तो झूम जा, मन आनंद हो जाए। सिया राम जपो यही देही अंग में। सिया राम जपो यही। हो गए का? आशा के आज के है। ओई ते, फतका हे दादा। बिलासपुर डहर गे रहेंव तोला फतका कहे। हाँ, का सब्जी बनाए हो? तो फतका तो मैं घबरा गेन हमन। ये दादा हमर जंगल राज के ना, फतका काला कथे हमर डहर। वो चिरई फंदाथे तेला फतका कथे। जाली खेलथे तेला। अउ बिलासपुर डहर ये झोझोर फतका कथे। हाँ, अलग-अलग क्षेत्र का अलग-अलग नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो मन आनंद हो जाए, झूम जाओ, ताली बजा। है नी? सिया राम जपो यही देही अंग में। सिया राम जपो। हाथ ऊपर जोरदार, समर्पण के भाव हे। जब तक हाथ ऊपर नहीं करबे ना, तब प्रतिफल मिले नहीं। मैं बता दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, कोई भी जयकारा लगाथन त हाथ ला टांगथन नहीं, भारत माता की जय, जय जवान, जय किसान। अब देखबे ते डहर गए। हाँ, ये महूं नहीं जानत रहेंव गा, ये हाथ ला टांगे का महत्व हे। अब तीन प्रवक्ता आए रहन कहाँ? सिवनी, बारना सिवनी, नरेंद्र प्रजापति, कामाख्या केंद्र हे वहाँ। हाँ, तो वहाँ तीन प्रवक्ता बुलाए रहे राधा स्वामी के। हाँ, बिलासपुर से वर्मा साहब आए रहे। हाँ, अउ असंग साहेब कबीर पंथ के, अउ रामायण बोले बर मैं गे रहेंव, तीन प्रवक्ता, तो 2-2 घंटा के समय रहा। हाँ, पहली 10 बजे से 12 बजे तक राधा स्वामी वाला बैठे, राधा स्वामी कहे था, सबो झन करी था, बूढ़ी गड़िया हे। ओकर बाद 12 बजे तक मोर नंबर लगे, तो एक दूसरे के सब सुनना हे, संत मन के। तो मैं रामायण बोला, तो मैं ही पेटी वाला ढोलक वाला रहेंव, हाथ ला टंगवाओं में हे गा, गा। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तागा, अब हाथ ला टंगवा, दिल दू दिन ले देखिस वो असंग साहेब। काबर? 2 बजे ये रहा, तहन आ जाए, बैठे। अउ वो कनी आरती पूजा कथा करत ले सुनय तहन बैठे। त दूसरा दिन में बैठिस अउ बोल दिस वो, देखो भाई, कामता प्रसाद हाथ ला टंगवाथे किस, मोर जी पोट पोट हो गे। ये भगवान अतका बड़ संत हे, अउ कोन जाई का कहिन का? है नहीं, त देखो ये हाथ ला टांगथव ना, तभी कथा कहाँ चलत हे? है नहीं, कलयुग में, ये कलयुग हे। अउ द्वापर त्रेता कथा ल बोलत हन सतयुग के। त आदमी पहिली भगत मन प्रणाम करे भगवान ला, माता पिता ल, गुरु ला, त डंडा शरण पाँव परे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, अउ भगवान के कथा में आए हव, तो हाथ ऊपर करके भजन करबे ना, तो भगवान ला डंडा शरण प्रणाम स्वीकार होथे। अइसे कही तो मोर जी जुड़ाइस। हे भगवान, ये दे, अब मोरो बहुत पावर मिल गे। ता, हाँ, उही दिन ले हाथ ला टंगवाथों, महूं नहीं जानत रहेंव। उही संत बताए हे, असंग साहेब। ता, हाथ ला अइसे टंगवाबे त सतयुग द्वापर के पुण्य प्राप्ति होही अउ भगवान ला प्रणाम स्वीकार होथे, हमला आशीर्वाद प्राप्त होथे। तब तो हाथ अइसे टांगे जाथे। कइसे? मतलब सरेंडर हो जा भगवान करा। हैं? कोनो बंदूक धर के अइसे टांगथे? अइसे करथन नहीं तो प्राण बाँच जाथे। अउ कलयुग में प्राण ला बचाना हे ना, त भगवान कर सरेंडर होना पड़ी। कइसे? मुड़ी ला डोला, सुकुरदुम हो जाथे। भगवान करा समर्पण होना पड़ी, वही तो सरेंडर हे, अउ का? हाथ ऊपर जोरदार, ताली बजा के मन आनंद हो जाए। ता, है नहीं? जगन्नाथ, बोलो ना हो, सुकुरदुम हो जाथो। आई हमर बबा के नाम जगन्नाथ हे, दई कहात होही। है नहीं? भगवान के भजन, ता गा, जगन्नाथ, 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 जगन्नाथ। जगन्नाथ। एला बजाहू का? बजाहू का तो जमही। ता जगन्नाथ, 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 जगन्नाथ। नीलाचल वाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले? ऊपर राखव, तिही हमन ला संभालने वाला बाप प्रभु, हे नी? तोरे कृपा ए, अब ते नी संभालबे हमला, कोन संभालही? एको झन कइसे? हव, उसने डायरी धर रथे, त पइसा घलोक धरे करता तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, जीवन ह भगवान के हवाले हो जाए, हे नी, जीवन ला समर्पण कर दो, वही जब संभालने वाला हे, हमला टेंशन ले जरूरत नहीं हे दादा। तो ये तो कथा प्रसंग में आए रहे, अहल्या उद्धार, हे नी, दागा, हे नी, गौतम नारी श्रापवश, हे नी, कुपल धरे धर धीर, चरण कमल रज चाहती, कृपा करहु रघुबीर। भगवान कृपा कर दी, तब पथरा हा नारी बन गे, अउ नारी बनी तेला अउ साधु मन देखिन, त वहू मन गोटारा पथरा ल टेकई। हमू मन ला अतका सुंदर नारी मिल जाए दादा। भगवान कथे, देख भैया, वो श्रापित रहिस ते नारी बन गे, हे नी, अभी गोटारा पथरा हा नहीं बने। हव, त नारी भाव से मोर करा आए हो, तो अगले जनम में मैं द्वापर में कृष्ण बनहूं ना, त तुमन सब गोकुल में नारी के रूप सखी बनहू, ग्वालिन बनहू। हव, अउ उही दिन चरण कमल ल जमुना जी पखारहू, अउ का। ले, ठीक हे। भगवान आशीर्वाद दी, जो भाव से जाबे, उही भाव से तेहा प्रसाद ल पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भावना ल हमन अच्छा बना के रखन, अउ भावना अच्छा बने रही, तभे भगवान के प्राप्ति होथे। भावना अच्छा गलत हे, कहाँ प्राप्ति होही? ये तो उद्धार कर दिस अहल्या, अउ विश्वामित्र राम लक्ष्मण आगे बढ़िन ना, जनकपुर जाए बर, त बीच में गंगा जी के दर्शन करिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो गंगा जी के दर्शन करिन, तब कहे लगे महाराज, ये गंगा जगत पावनी, हे नी, कहे लगे बेटा, ये तुम्हरे कुल के देन हे, राजा, हे नी? सगर नाम के राजा होइस। अउ सगर राजा होइस तेकर एक झन नारी के एक झन बेटा, अउ एक झन नारी के 60,000, एको कनी वो अलवा जलवा छट्ठी करे मर जातिस। 60,000, हम दो हमारे दो, अतकीच में देखो देखो हो जात। ता हम दो हमारे दो बस। अउ पहिली के महतारी मन नौ लइका, 10 लइका के महतारी, न डॉक्टर कहीं नहीं रहा, न रोड ही नहीं बने रहा, न टॉनिक वानिक नहीं। ता अउ नौ-नौ, 10-10 लइका के महतारी हे, अउ आज ले ओहा बासी ल खात हे ठोस, चुंदी पाक गे हे। अउ हमर मन तुम्हर घर के बहू मन एक झन ले दू झन होथे, तहन फेंके के लइक दिखथे हो। ओ, सूजी पानी देवाव गा, झुक गे गा, कहि के। ये बात हे, हम जगह जगह जात हन त देखत हन भाई, का बात? संयम नियम नहीं हे, खाना हे तेला नहीं खान, अउ नहीं खाना हे तेला खात हन। ता शरीर में जरूरत हे ते चीज ला नहीं खान, अउ खाए के नियम ला बनाव। कइसे? अरे तीन पहर खा ले, जादा भूख रही हे। सुबह खा ले, 12 बजे खा, तई निसान कनऊ खा, अउ अभी खाए के समय हे, कतको जुआन खा देथे। अभी भात खाए भंडारा में नहीं बनत, ता कई झन तो गुपचुप बोजी। शहर मन में कुछ 4 बजे तहां रेम लग जाथे। चलो जी, गुपचुप खाएंगे, मोमोज कथे। ओ मुंह, वो अलकरहा लागथे, मोमोज कथे ते अपन ममा ल खाथे ते सही लागथे मोला। मोमोज नानमुन शब्द हे गा। ता चाउमीन, वो हमर देश के थोरे जी, वो मन सब अंते। अब एक बात अउ बता देथों, सत्य बात, वो मोमोज में ऐसे केमिकल मिलथे, जेमे लचीला हो जाथे वो, वो प्लास्टिक के वो। सुने, वो मोमोज ला अब आजकल जवान जवान लड़की मन पढ़त लिखत हे, ते मन खात हे, अउ शादी हो जात हे तब, अउ केस बनत हे, बच्चादानी में जाली बन जात हे। मैं सत्य बात बतात हूँ, ये गौर करो। वो बच्चादानी में जाली बन जात हे। पहिली तो माता मन कतको दिन काबर बच्चादानी में जाली नहीं बनी। अभी के लइका मन, जवान लइका के गर्भाशय हे बिगड़ही। कारण ये, अउ डॉक्टर कर गे त कइसे जाली पर गे कथे बाबा, कथे, अउ मोमोज खाबे। वो तो प्लास्टिक का भाई, वो पच गे, प्लास्टिक का चिपक। बात अतके तो हे का? हे नी, जो संचार होना हे ते नहीं होत। गड़बड़ सब विज्ञान पढ़त हव, हे नी? हाँ, अउ सब जानत हो विज्ञान के बारे में। अब मैं पढ़बे नहीं करों विज्ञान। वो तो इसने नंबर में जंतु कोशिका, पादप कोशिका, 20 नंबर बन गे। अमीबा बना दे, 30 नंबर हो गे। दू ठन अउ पेड़ पौधा बना दे, हो गे 50। जा। अउ हमन लोग में गुरुजी मिले रही भाई, वो पुस्तक ला खोलवाए नहीं। राष्ट्रपति से पुरस्कृत रहिस। हाँ, गजानंद देवांगन गुरुजी। हाँ, हाँ, अउ ओकरे नाम से अभी स्कूल चलत हे मरछुरा के। हे नहीं, अउ जतका भी गुरुजी मोर कर रहिन हे, मोला पढ़ाइन हे आज भी। हाँ, मैं कन्हो कर खड़े हों, पाँव परहूँ ना, त बिल्कुल वो 100 रुपया दिही। अभी तुम्हारा गुरुजी मन देथे का? हमला देथे। हाँ, कइसे नहीं गुरुजी? अब सब जान देखा था तुम बेटा YouTube में जी। अब मैं पढ़ाया तो ना, मोला गर्व हे। हाँ, कम से कम देश दुनिया जात हे, छत्तीसगढ़ ल कोन कहाय, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उड़ीसा, हे नहीं, अउ नहीं तीर तखार के मन तो तोल जानत हे। अउ मोर, हे नहीं, मोर नाव लेबे त गुरुजी मन के नाव लेथस ते हमर आत्मा तृप्त हो जाथे। सब झन देत रथे रे, महूं देथंव कही था। पूरा परिवार, वो गुरुजी के परिवार पूरा जुड़े हे मोर संग, जे मोला पढ़ाए हे। अउ 8वीं 12वीं नहीं भाई, वो पहली पढ़ाए हे, तो पहली गुरु हे। अनार के हाल सिखो हे ते। हाँ, वहां से लेकर जतका मैं पढ़े हंव, शिक्षा दीक्षा होइस ते सब गुरु, हाँ, मोर बर आदरणीय हे। अउ ओकरे कृपा हे जो हम अतका बड़ जगह में बैठे हन। अउ वो राष्ट्रपति से पुरस्कृत कहात हंव गुरुजी ते, रामायण के बड़े जान प्रवक्ता, कवि रिहिस हे, ओकर पुस्तक छपे हे, अउ फिर हेडमास्टर मिडिल स्कूल के। अउ मारे बर घलो कमी नहीं करे, मारे ते कर फूलत। हाँ, वो मारे अउ एक झन आयोडेक्स लगाए, ऐसे थोड़े मारा जाता है, त मार तो डारे हे, अउ काला। तब ये जगह में बैठे हन दादा, पहली अब्बड़ मारे गुरुजी मन, अब तो मारे कि नहीं? एको झन लइका ले कोरा पट देती, गुरुजी तो कर दे, दादा चल दे। तो नौकरी करना हे, नहीं करना हे रे? ज्यादा करबे, ट्रांसफर करवा दूं या। त गुरुजी ल दबाव करबे तो लइका ह पढ़ही, अउ ओला कते ल पढ़ाही। अइसने छो हे, तब ये पढ़ाई के स्तर गिरे हे। सब नेतागिरी में भिड़ गेन हमन। गुरु काय तेला नहीं समझे, त तोर लइका ल पढ़ाही का? ये दुनिया में सबले गरू ओकरे नाम गुरु। कइसे? हाँ, त गुरु के अपमान नहीं कर, अउ दई ददा अपमान करबे तो लइका ल पढ़ाही। नहीं पढ़ाए ददा। सब गुरुजी मन आवेदन लिख के दे दिन सरकार ला। वो तो एको झन मारे पीटे ल धरथन, गधा रथे ते मन ला, तो ओकर दई ददा मन नेतागिरी करथे गुरुजी। आके इहाँ सब ये करत हे, हम ट्रांसफर करवा देंगे, कहि के लड़ाई करथे, त कइसे करन? सरकार कथे, अब लड़ाई करथे, त एक काम करो, 8वीं तक पास कर दे, जा। वो एको दिन नहीं आही, तहूँ पास कर दे। ये त गधा एकदम रहिथे पास, एक काम करबे, कइसे? वो पेपर दिलाए घलोक नहीं आही ना, तेकर पेपर ते बना देबे, काबर? फोकट के तनखा थोड़े पाबे करे। जे गुरुजी मन बैठे होथे, मन पूछ ले, वो सत्य बात बोलत हूँ। अउ वहाँ पढ़ाबो तभो पास होही, अउ नहीं पढ़ाबो तभो पास होही। कइसे? उसने नहीं। ये लइका मन सबूत हे, मन पूछ ले बा। 8वीं तक अकेलेच वाला बुता हे। काबर? अइसे अइसे काम दे दिस गुरुजी ला, तो मध्यान्ह भोजन के वो रजिस्टर बना समय बीत गे ओकर। वो काला पढ़े हे? 8वीं तक ढकेलत हे, बने लइका पढ़त हे, 9वीं पास होथे, नहीं भाई के बेचारा, चल। ऐ नहीं, मोटरसाइकिल धरही, अउ दे दे कटवाही, अउ गुटखा खाही, पान खाही, गांजा पीही, ज्यादा होही, शराबी होही, तहन दई ददा के सही। अइसने चलत हे अभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त लइका मन ल संभालना हे अउ अच्छा भविष्य ल बनाना हे ना। कइसे? त लइका ल दिन बुड़े बाहर निकलन मत दो घर ल, चाहे लड़की हो, लड़का हो। कइसे? मैं बिहान आ, कल वाले तो काम नहीं चली। दिन बुड़े तो का काम हे? तात उसने मोबाइल ले दे। हाँ, ले पढ़ बेटी, पढ़, वो नहीं पढ़े, वो मैसेज सेटिंग करा था। मैं फटाफट बोलता हूँ, मोला डर नहीं पड़े। अउ ते पढ़ा ते कहा था, वो टूरी हे, वो जग जग जूता करा था। कइसे? अउ दई ददा के नाक ल बिगाड़ा तो पहली, वो नहीं पढ़े, नहीं बने रही ददा, ये मोबाइल आए, जंजाल हो गया। पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, भाई अउ बहिनी में प्रेम नहीं हे, न काकरो से काकरो कोई मर्यादा नहीं हे। त पहिली पति मन कन्हो डहर ले आ जाय, माता मन रब ले मुंह ल ढांक डारे। अब मुंह ल ढांके अउ पानी दे ले, गोड़ ल धो ले। ओतकीच में आत्मा शांति हो जाय। ये दुनिया में टेंशन हे तो। अब कन्हो डहर ले आत हस, अब घर में तोला शांति नहीं मिली, तब कहाँ से शांति मिलही? पुरुष के शांति नारी हे, अउ नारी के शांति पुरुष हरे। अउ घरे में तुम्हार प्रेम नहीं हे, त ओ कइसे होही तेला बता। कन्हो डहर ले आत हे, त एक लोटा पानी तोला नहीं मिलिस, त कोनो मतलब हे? मुड़ी ला डला, तुम्हरे पक्ष में बोल देता। हे नहीं, सम्मान करो पति मन। ओकर जी जुड़ा गेले न, बैठो, मैं चाय बना दो। अउ झन बनाओ, गर्मी में पानी दे। अति की ते में प्रेम ह बन गोठिया तारे। कोई टेंशन नहीं के पानी छलकी ते सन सन ले उतार दे। करी दा। ताज का पसंद नहीं करे। वो पति कन्हो डहर ले आए, ये तो मोबाइल धरे। अउ वही तेला अइसे देखही करने की, अउ पानी वानी उठे नहीं, पानी के वो मोबाइल में भिड़े। अब ये सुसवा बइठे हे बेचारा टीवी करा, अब ये नहीं बोलही का करही, टीवी चालू करही। अउ टीवी कर देखत हे, न चाहा बर पूछे, न पानी बर पूछे, अउ रांधही त पानी तक नहीं दे, भात खाय। ऊंचे ल मैसेज कर देथे रसोई कमरा में, "खाना खाओगे क्या जी?" त ओला आहे तेला पूछत नहीं हे। अब मैसेज करे बर नाने हे, तोला पानी दे बर नाने हे, बता। वो नी खवइया घलो पानी देबे तो खाही। हाँ। अउ खवइया जब मैसेज करबे तो नी खाय, गुस्सा में। यहू मैसेज कर देथे, "नहीं खाऊंगा" कहे। हाँ, मैं खा के सो रही हूँ, हाँ, सूत जा, मर जा। टेंशन शुरू हो गे ना। एक झन ओती मुंह करके सुते हे, एक झन एती मुंह करके सुते हे। अब एक दिन, दू दिन चलही, अउ नी सके तहन दे दनादन दो, दो भगा, तलाक हो गे, जा। हमर सम्माने नहीं करबे, तिहा काला रहा। का गा? ये दे अभी 2 साल हो गे, पेपर में पढ़े रहे, नावा नेवन्निन के तलाक हो गे जी। उते कोर्ट मैरिज हो रहिस हे। हाँ, हफ्ता दिन बीतन नहीं पाइस, दोनों झन तलाक में चल दिन। रजिस्ट्रार कथे, "अरे, किस लिए तलाक दे रहे हो? कारण बताओ।" तो दूल्हा छोकरा कथे, "ए नहाई नहीं दुखही हे किस। एक आध हफ्ता नी नहाही ते बस सौना ल कथे राखी हो। यहाँ एक दिन नी नहाबे तमाशा, नहाबे त सेंटेड साबुन चाहिए, सेंटेड तेल चाहिए, ता घर ले निकलत त फॉग चाहिए।" क्या चल रहा है? फॉग चल रहा है। मनमाने छींचबे त घर ले निकलबे, अउ 18 दिन ले वो मईलोगन नी नहाही ते बस सौना ल कोनो राखी। चले जा, नी नहाही तेकर सेती तलाक हो गे, त घर में सुमति बना के रखो भाई। अउ पति अउ पत्नी परिवार में सुमति रही, ओकरे घर में भगवान के निवास रथे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। कुमति में सुमति बसे हो, कुमति में सुमति बसे। कुमति में सुमति बसे हो, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो, जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। जय हो गणपति गणराज, कुमति में सुमति बसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तो सुमति घर में बना के रखव, अउ जेकर घर में सुमति रथे, ओकरे घर में संपत्ति के निवास होथे। लक्ष्मी लानना हे, त घर में सुमति बना के रखो। नारायण ला बलाना हे, त घर में सुमति बना के रखो। आजकल पूजा करथन, तहू म हमर डिमांड रथे। त जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता हे। नी आ। अब अगहन बृहस्पति मानही नहीं, तइसे चावल पिसान के चिन्हा बना रथे। इच खोली में जाबे दाई, ए धार झन जाबे दाई। कइसे? उधार गड़बड़ हे का खोली हे? कुकरी अंडा राखे हे। ये सब तमाशा हे। घर वाला पियत हे, ते चेपटी शीशी रखा, त उहाँ मत जा। सब ह तो ओकरे चे कहा, घर भर ह। साधन करत हे, त बने साधन कर। हे नहीं, एके जगह जही हो। दुनिया तो ओकरे ददा, सब ला वो देने वाला। तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता। ये जतका पहिरे वस्त्र, खान पान का वैभव, सब तुमसे आता। ये देथे ते सब ओकरे चे रे भाई। अब कते कर नी जाही, तेला बताए, दुनिया सब ओकरे चे। एक जगह देवी देवता इदिच कर रही कही झन कर, वो हर जगह विद्यमान है, हर जगह मौजूद है, पर वो नजर आता नहीं। योग साधन के बिना उनको कोई पाता नहीं। हर जगह मौजूद है भगवान, लेकिन योग साधन के बिना ओला पाए नहीं सकत। ओकर बर समर्पण करना पड़ी, साधन करना पड़ी, तब भगवान के प्राप्ति होही। अउ इही तो साधन है भगवान। कलयुग में तपस्या तो नहीं कर सकत, उपास तो नहीं रह सकत। एक दिन उपास रहे तमाशा हे। ता मोला धक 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 लागथे दीदी। ये 2 साल पहिली कम उपास निकले नहीं का माता मन के, का वह बेटा उपास। ओकर कुछ नहीं बुलाए, लझरन ले बेटी उपास होती। वो बेटी ससुराल चल दे, तेला कहा, तोर सेती लुगरा कपड़ा लमरा देते, बेटी उपास रहते हैं। तब उदान नी ले दार देवो, नी रे तोर हाथ से। वो दमान मन अल्लार हो गे। कते सारा मन बताथे। कम लुगरा म रहे चले हे जी। भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे तुंहर। तीजा उपास। मुड़ी ला डोलाव, लुगरा कुकरा ल कइसे मोटरा के लानथे? ता गा, तीजा उपास, आधा रात ले करू भात खाथे दादा। ते पूछ देबे तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस ओ? त धर लइका ला। हमन करू भात खाय ल जात। आधा रात ले घरो घर करू भात खाही, आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। आधा रात ले खाबे पचही, बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे निसई। अउ बहिनी बहिनी सकला रथे, तब बड़े बहिनी छोटे बहिनी कहाथे, रमेशरी कथे, काय दीदी? भैंसी के दूध के चाहा ल बनाथे, दिमाग ला झन चाट जा। ये बना देबे, पी देबे, फेर काकरो जांगर नी चले। लटे पटे 1 बजे मुखारी चबावा। तिजहारी मन 4 नी बजे कतरा चूर, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बार, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भाई कहात, ये सुखरू कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भैया। त ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लब लब करत दो, कहाँ उपास हस? कइसे हो रहा है बापरी मन, कतरा खाए खतरा रहा। उपास तो हवे, अउ तोरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण जनम ले। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसे हो रहा है बापरी मन उपास? कतरा खाए खतरा रहा। अब तो लाइन ह आगे बहुत बन हो। हाँ, पहिली चिमनी रहा त बड़ घटना हो। है नी, तिजहारी मन के, उही म रांधे रोटी पीठा ला। अउ लालच ह जमे नी, ते फक ले फूंक दे चिमनी ला। कइसे अंधियार हो गे रे? कीरा झपा गे दई कथे, कीरा नी झपा, ये ती ठेठरी झपा। कइसे कर? ता? कोनो कोनो करे हे, ते मन सुपुरदुम हो जा। अई, ये हमर जमाना के बात हे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन उपास रहे बर व्यवस्था करवाथन हम। केरा लानबे गा, काली हम उपास रह। या चाय ले आई नी, दूध ला चाय मत बनाहू, हम पीबो। त शरीर ला खोजत हस, काला उपास। हमर छत्तीसगढ़ी में कहावत, काला हस रे, उपास धास हे तेकर संग, त उपास ह समझ आथे, ये धास काय? वो तो धासे हे सरी सेव के रहा। हम तो जीवन भर रह जाबो उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त उप मतलब समीप अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपास। अभी सबो झन भोजन पाक आए नी, त भगवान के समीप में हे, उप मतलब समीप। हाँ, वास मतलब हृदय में भगवान के वास हे, कथा सुनत हन। ये तो उपास, अउ सब लोग उपास के पुण्य मिले। त भले झोझो खाए हे, खाए हे। हाँ, वो तो अन्न बिना ये तो होय नहीं। त भोजन पाबे त शरीर पुष्ट रही, भजन करबे तब आत्मा पुष्ट रही। ये दोनों सात्विक होना चाहिए। भोजन पात हस त सात्विक भोजन पाव, है नहीं? हाँ। अब भजन करत हस तहू सात्विक हो, तब आत्मा पुष्ट होही, भजन करबे तब शरीर पुष्ट होही। अउ शरीरे बने नहीं, बइठे नहीं सकबे तब भजन हो सकथे? नहीं हो। चल ना, कीर्तन सुने ला। मैं नहीं सकूं बहिनी, मोर तो वहाँ है नहीं, जांग ह पिराथे यार, ना साड़ देथे बहिनी, नहीं सकूं। शरीर खराब हो गे त बनही का? कइसे? वो तो ले दे ढीला गुल्ली करेंगा तो मैं कते करो कर बइठे सब। शरीर बिगड़ गे त भजन हो सकथे? नहीं हो सके। पूजा मन लगही? नहीं लगे। त शरीर बने रहा त भोजन अच्छा हो, अउ भोजन बने रही त शरीर बने रही, अउ भजन करबे तब आत्मा बने रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये दोनों सात्विक होना चाहिए। हाँ, अउ नियम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर गंगा के अवतरण के कथा बताए लगे विश्वामित्र महाराज। तुंहर मन के पुरखा रिहिस रघुवंशी मन के राजा सगर, अउ दो रानी, एक के नाम केसनी, एक के नाम, है नी? हाँ, सुमति। अउ सुमति के 60,000 बेटा, अउ केसनी के एके झन बेटा। हाँ, त सुमति, भले ओकर नाम उसने हे सुमति, लेकिन कई रही नहीं सो। सऊत भला, लेकिन सऊत के बेटा भला नहीं। त गर्भवती रहिस बड़े रानी, तेला दूध में जहर डार के पिया दिस। जा, ये लइका घलोक मर जाय, यहू मर जाय, तहन मोरे लइका मन राजा बनही कहिके। त पर बर गड्ढा खनबे ते थोरे उही गड्ढा म तिही जाबे। जहर ल पिए बर पी दिस, लेकिन भगवान के कृपा हे, बाँच गे ओ ह गा। हव, गाँव के मन कहय, मोला त असमंजस लागत हे बहिनी, ये रानी बाँचे, लइका बाँचे, लेकिन भगवान बचा दिस गा। वो लइका घलोक बने आगे, अउ महतारी घलोक बाँच गे। राजा ओकर नाम असमंजसे राख दिस। जा। हव, असमंजसे रही तो नाम ये। कइसे? 60,000 लइका मन मोर राजा बनही कहे रहिस ते माँ, है नी? जहर ल पिया के जेठानी के कोख ल जलाय हस, त तोर 60,000 बेटा थोरे बाँचही। अउ जवान होय लइका मन तस में इज्जत करिस हो। त घोड़ा ल चोरा के ले गे अष्ट बसु मन। अउ कपिल मुनि, हाँ, तपस्या में लीन हे, तेकर पाछू में बांध दिन, वो भाग गे। 60,000 लइका मन खोजत दिन के देख डारे। कपिल मुनि कहे लगे, "ए चोट्टा ए, हमर घोड़ा चोरा के लाने हे, वो पकड़ा गे तब आँखी मूंद के तपस्या करत हे," कहिके डोला दिन ददा ओला। अउ डोलई तपस्या बिगड़िस नहीं, आँख ल खोलिस गा, आँख ल खोलिस ते चंचल ले लेसा गे। सब बुझ, 60,000 लइका मन लेसा गे, राजा सगर आ गे, अंशुमान। मोर बेटा हे महाराज, वो गलती हो गे, लेसा गे, कइसे करव? एकर उद्धार कइसे हो? तो एक काम करो, सुरसरी के आराधना करो। अब जब तक गंगा नहीं आही, तब तक ऐ नहीं, मन तरय नहीं, पितृ तर्पण नहीं हो। ता अंशुमान तपस्या करिस, ऐ नहीं, अंशुमान के बेटा दिलीप, अउ दिलीप के बेटा भागीरथी, अउ भागीरथी भाग में जागिस गंगा, अउ जागिस त कथे, "बेटा, मैं प्रसन्न हों रे।" अउ तब चल दाई, मोर पुरखा मन ला तारना हे, 60,000 पुरखा जल के राख हो गे। कपिल मुनि के श्राप से त ओला तार देते। कथे, "बेटा, मैं सुरसरी इहाँ गिरहूँ ना, त धरती मोर बेग ला संभाले नहीं सके, वहाँ पताल लोक चल दे, भोंगरा हो जाही धरती। त तोर पुरखा कइसे तारही? त कइसे करूँ?" कथे, "एक काम कर, ते डेम बना, हे नहीं, बांधा बना, मोर रोकइया खोज।" त कोन रोकही दाई तोर बेग ला? कथे, "तीन ठन बड़े देवता हे, ब्रह्मा, विष्णु, महेश, जा ओकरे मन कर जा।" त ब्रह्मा कर चले लगे भागीरथी, ब्रह्मा लोग लइका बनात रहा। ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाए। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दाई के पेट में आही कहीं। पर बस में दाई के पेट में आथे का? दोनों को झन ददा के पेट में आए। ओकर बबा नहीं बाँचे, मरी जही। हाँ, 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का वो? ऐ नहीं, 7 महीना में सदोरी, 8, 9, 10, बस खतम कर तमाशा। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। ऐ कइसे एक के दिखथे यार, कथे जांवर भी हे बहिनी। हाँ, जांवर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लोग लइका बनई हे, ओकर कर पहुंचिस, त्राहि माम प्रभु। आव, आव भागीरथी, आव। कइसे? गंगा जी प्रसन्न हो गे महाराज, अउ ओकर बेग ल ते रोक देते, वो तो गिरहूं तो वहां धरती भोंगरा हो जाही कथे। त तिही रोक देते, कृपा कर देते। ब्रह्मा कथे, "मैं नहीं सकों, देखत हस ना, मोला कमल फूल में बइठे हों तेला। पानी पूरा मैं रोके सकूं? एके लहरा मारही ते कमल फूल ह कहां उड़ही पता नहीं चले। अउ कमल फूल में मैं उड़हूं त मोरो पता नहीं लगे। मैं नहीं सकूं दादा पानी पूरा ला।" ऐ नहीं, त कोन सकही कथे, ते विष्णु जी कर जा। तो विष्णु जी कर पहुंचे लग गे वो। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है। ये बात है, हजार मुड़ी के सांप, शेष नारायण। एती देखना हो, सांप निकले हे। अंते ल देखथस बड़े जान सांप। अउ हजार मुड़ी के सांप में भगवान सुते हे, ऐ नहीं लक्ष्मी चरण दबात हे, ओतकी जुवार भागीरथी पहुंचे लग गे दादा। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जइसे पहुंचिस हे, भागीरथी प्रणाम करे लगे, प्रणाम दे। आव, आव भागीरथी, आव। कइसे आव? अब मैं तपस्या करत रहेंव, गंगा प्रसन्न हो गे महाराज। तो कृपा कर दे तो ओकर बेग ला रोक देते। का कहे? कथे ओकर बेग ला रोक दे, गिरही तेला। मैं नहीं सकंव दादा, ये क्षीर सागर में छेना बरोबर, ये सांप में मैं सुते। ता देखत हस नहीं, महूं नहीं सकंव। भागीरथी रो डारिस गा, ब्रह्मा नहीं सकों कथे, ते नहीं सकों कथस त कोन सकही तेला बता। कथे एके झन हे कैलाश पर्वत में आंखमुंदा, उही ल खंधो, अउ वो नहीं सकों कही ना, त दुनिया में कोई माई के लाल नहीं हे गंगा रोकइया। अइसे कि भागीरथी बड़ा दुखी हो गे, हे भगवान, हम तीन-तीन पीढ़ी ले तपस्या करें, अब ये गंगा नहीं रोकन कथे बड़े-बड़े देवता मन, अब एक झन अउ बांचे हे, कइसे करों कहिके कैलाश पर्वत चले लगे भोलेनाथ कर दरबार। तब बम बम शिव भोले, भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। शंभो भोले शंकर महादेव वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म अउ ये जमावथे वो, ये जमावथे। वो कस के खाय हो, धमका। अउ हमन बम बम भोले कहाथन। उसने करबे, गोबर चोटी नहीं तो। हाँ, ये दिल देख। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। बम बम शिव भोले भस्म रमाने वाले, मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। मेरे नैया को प्रभु पार लगाने वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो शिव जी ध्यानस्थ हे, त गा ध्यान में लीन हे भगवान के, माला जाप करत, अइसने माला हमर गुरु जी दे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम जाप करत हे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये ओतकी जुवार भागीरथी पहुंचिस, हाँ, एला डायरेक्ट नहीं कहा दादा, ओमन नहीं कहिस, तइसने यहू नहीं कही थी। त कइसे करो? त त्रिशूल गड़े रहा ना, तेमे पथरा ल मढ़ा डारिस भागीरथी। अउ चघ गे, अउ त्रिशूल के नोक में अपन गला ल मढ़ा दिस, ढेठू ला। ओकर बाद शिव जी किहिस, "हर हर महादेव" कथे, अरे कोन आ गे? बट आँखी उघार के देखथे तो त्रिशूल के टीप में चघ गे। भागीरथी अपन घेंच ला मढ़ा दिस। अरे ते कइसे करथस रे? अइसे कथे, ते हव का? मोर काम ला बनाहूं कहि का, त नइ करहूं, नहीं ते मर्डर हूं। मरहूं, मोर का काम के तपस्या करे हंव ते? त काबर मरबे गा, बता तो। दू तीन झन ला बता डारे दादा, ओमन नहीं कथे। ते हव कबे तब बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, शिव जी बोले लग गे, हाँ, ले भाई, तोर का दुख हे, का समस्या हे, तेकर निवारण कर। ले अब का, अइसे किहिस तब कहे लग गे, गंगा प्रसन्न हो गे, प्रभु, ते जानत हस अंतर्यामी हस, भूत भविष्य वर्तमान सब ल जानने वाला हस। अउ गंगा प्रसन्न हो गे हे, त ओकर बेग ल रोक देते, कृपा कर देते। ब्रह्मा जी कर गेंव त नहीं किहिस, विष्णु जी नी सकंव किहिस, त तोर पता बता। कइसे? अब तिही हव कहे हा। अब अतिक बर ते वहाँ मर्डर होए बर लगे हस। वाह, का ठिकाना हे बाबा, पहिली बताते होते, तहूँ नहीं कहि देते, गड़बड़ हो जाते। अब ते हव कहे प्रभु, त ते रोकबे, त ते हव, ले जा गंगा ल कहि देबे, जा, वो गिरही, अब मैं रोकहूँ ओकर बेग ल, तब तो पुरखा तरही। त ते हव, भागीरथ एक मन के आकर गंगा कर पहुंच गे गा, अउ गंगा जी कर जा कहे लग गे, ले वो गिर, अतका जल्दी हाफ डेम बना डारे रे, त ते हव, त कोन रोके मोर बेग ला? वाह, ब्रह्मा जी नी सकों किहिसे। थोरे सकही मोर पानी पूरा ला कहा। विष्णु जी कर गेंव त वहू नी सकंव किहिस। त कोन रोकही? शंकर जी हे रोकहूं कहे। गंगा हंसे लग गे गा। ते भोरहा मत रबे, वो भांग धतूरा खवइया हे। अच्छा गिरे ल धरहूं तब के मन आंखी मूंद के बइठ गे। अब करे भइया मैं नी जानंव कहि दिही, तोर तपस्या बेकार हो गे बेटा। जा बने पूछ ले भागीरथ के, फेर मन भरम गे। हे भगवान, बने पूछ ले जा। फेर पहुंचिस उहां। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे उहां पहुंचिस हे, तब तो शिव जी कथे, "कइसे आस रे?" वो तो वहां भांग धतूरा खवइया हे कथे तोला गा, अइ नी? भांग धतूरा खवइया हे कथे, अउ ओकर बेग ला, मोर बेग ला नी रोके सकही, नी रोके सकही, कइसे करबो कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला तोर कर फेर भेजे। शिव जी दिमाग गरम हो गे, अरे वो गंगा ल अतका अहंकार हो गे, अपन पानी पूरा, जा पूरा ताकत भर गिरही। हाँ, अब मैं रोकहूं किहिस गा, भागीरथी कथे, ले वो गिर, वो रोकहूं कहाथे किहिस। भागीरथी आगे शिव जी करा, कथे मोर तीर में मत रहा, वो पानी पूरा हे। एके लहरा परही तो तरी धार खुसर जाय। वहां डिपरा म रबे जा। कैलाश के बाद भागीरथी डिपरा म चल दिस, अउ जब श्वेत गंगा गिरिस ना, त तब तो शिव जी अपन जटा ल बगराइस दादा। त जइसे जटा ल बगराइस हे, त शिव जी जटा काला उड़ात हे ते ह श्वेत गंगा, बिजली चमके लग गे, बादर गरजत, तब चिड़ी, हाँ, भागीरथी के आँखी कान चौंधिया गे, ये कइसे होथे? त पानी पूरा गिरत हे ऊपर ले, देखो का नहीं? त नान नान बूंद गिरथे, तिहाँ बादर गरजत। अब गंगा आथे त एको कनी हो, त सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो। सब ला गाना हे, ओल्ड गाना हे, पुराना गाना। ये टीवी में नहीं देवा, ओकरा जमाना गाना हे। हाथ ऊपर जोरदार। त सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलात हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलात हे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलात हे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलात हे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलात हे फुहार। बादर गरजे लग गे, पानी बरसत हे दादा। जइसे गंगा आइस हे, भागीरथी के आँखी चौंधिया, अउ जइसे, हाँ, जटा गिरिस गंगा ना, तो चम ले बांध दिस, संकोचा। शिव जी बूंद भर पानी तो कैलाश में गिर जाती, नहीं गिरे हे दादा, अइसे जटी लेवा, नहीं कहीं चुंदी फीजे नहीं। कइसे? अब बइठ के शिव जी भागीरथी आँखी उघार के देखथे कि कहाँ पानी अउ का, वो तो भुइयां नहीं फीजे। शिव जी देखिस तो ओकर जटा नहीं फीजे। ये बाबा, भाई, ये नहीं सकी तइसे लागथे। भाई, ये वो भोंगरा हो गे दादा, कहीं कैलाश ल घूमत हो, कते कते बोहाय, तो गिरे रहतिस, तब फीजे रहतिस। कैलाश एक बूंद गंगा गिरे नहीं, पानी नहीं। त ओला जटा म सकेल दिस, अकबका गे गंगा। आई, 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 कते दहा जांव दाई कहि। 6 महीना घूमिस जटा म। हाँ, भागीरथी 6 महीना अउ देखत हे, कैलाश म खोजत हे। कते कर गिर गे, भोंगरा हो गे। ये अंते झोंकत रहिस, अंते गिर गे, तइसे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बइठ गे ध्यानस्थ दादा। भागीरथी आइस अउ शिव जी डंडा सरन गिर गे, प्रभु, ते रोकहूं केहे रहे, अउ गंगा कोन जनी कते डहर बोहा गे, मोर पुरखा नहीं करे, तइसे लागथे प्रभु। शिव जी कहे लगे, कइसे गोठियाथस ते रे? अब मैं रोकहूं केहेंव त रोके हंव का? देखे जटा ल फीजे नहीं रहा, पानी एको कनी पचपचातिस नहीं, नहीं पचपचाइस दादा, जटा नहीं फीजो सके गंगा। शिव जी गंगा जटिल, आजकल कई झन जटा वाला, कई झन शंकर जी विराजमान होहे कथे, चल तो एक गिलास पानी रोक के बता ते। ओकर पानी में से रुको दे, ओकर मुड़ी पानी ला, अउ पानी रुक गे तब हम मानबो शंकर जी के। ता, ये नी को 2 दिन मत बोल ना, लट डाल ले। ता तो माता मन दिन भर लट्ठी फोरा देथे। ता, अउ है नहीं, कई झन मन नी कोरे असाती ठीक हे मन। कोनो कोनो शंकर जी विराजमान हो गे, बात अलग। इहाँ रोज कोरा पति इहाँ लट हमर धर लेथे। एक दिन नहीं कोरबे ते। ता, अब वो तो तीन घांव कोरथे हो। चिमटा वाला, हाँ, वो गाना गाथे, ओकर फेवरेट गाना हे, वो मुड़ कोरे के गाना। ता गा, है नहीं, तेरे नाम, अइसे के, अइसे कोरथे, हमन नहीं समझत रहे। ये बेंजो वाला कथे, तेरे नाम के फिल्म बने रहिस गा, अउ सलमान खान उसने कोरे तेला गाथे। हमें का जाना, वो दिन ये बताई त सुने। रहा एकर कोल पट्टी खोलहूं कही। वो गाना कही तो उसने गाथे अउ कोरथे, तेरे नाम कही उसने बनाथे। त, है नहीं? सलमान खान मन मोट डांट रही, त फंस गया ये। एकर तो सब पीठ, पेट, मूड़ सब बरोबर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अब्बड़ खाथे का? खीर ले आओ कही। दूध दही तेकरे बांटा हे। सेर के अउ सेरा सब ल खवाथन। एको कनी तो, लेकिन बिल्कुल सपाट हे। अइसे करके हम जो हैं, उसनेच रहेंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे साधु मन के बात तो हे, कतको दे दे, ता अउ अघोरी मंतर जानथे, ते कतको दे दे झड़ दे। वो नानमुन चिमटा बजाथे, भोरहा मत रह, मुड़ी मुड़ी के माला पहिरे नइ देखत हस। अउ कतका जवान सुतथे, तेला हम नइ जानन। हमन सुत जबो त काकरो मुसरिया म बइठे रथे। त ओकरे सेती दूसरा खोली म डार दे, उधार जा काकरो मुड़ी म बइठे रहे। त अइसे साधु मन के बाते अलग रथे रे भइया, वो कतका जुवान सुतही, सब दुनिया सुतथे त वो जागथे, अउ सब जागथे त सुतथे। त एला देखत रहू, ये मंच में सुत देथे। साधु कामे उसने, दुनिया सुतही त अपन जागथे, अउ सब दुनिया सुतही त अपन जागथे, ये सुतही त दुनिया जागथे। अइसे एकर काम साधु मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लगा दे भगवान के चरण में अपन, अइ नहीं, जीवन ल सौंप दिस। आथे भजन कीर्तन अति सौभाग्य हे रे भाई। हाँ, ये देख, बड़े नानमुन घर के लइका नइ होय। हाँ, 80-90 एकड़ जमीन हे ओकर। हमर गांव गौंटिया हे, ट्रैक्टर मेक्टर, बड़े भाई गुरुजी, ता, हाँ, पिताजी रहिस ते तीन गांव के सरपंच हे, हे नहीं? अभी ओकर, हाँ, बड़े भाई सियानी करत हे, जनो बड़े भाई हा हेडमास्टर हे, ता, हे नहीं? दू झन भाई हे, ते मन खेती ल संभालथे, इही घुमात रथे। अउ जही अब ऑर्डर करी, इसको ऐसे करो, कथे, "हम मानथे भाई, ता, कपड़ा धो दे।" अउ नइ धोबे त फेर आगी ढील दिही। का ठिकाना हे ता? 15-20 एकड़ जमीन हे, तेकरे नाम में। त सेवा नइ करही त कइसे पाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु जीवन हे, राजा जीवन हे दादा। भगवान के नाम गाना हे, दार भात खाना हे, अउ का? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये बात तो सुंदर, मालिक के दया, जो जीवन हे उही में बीतत हे भजन कीर्तन। ये सबले बड़े सौभाग्य हे। नहीं तो ओतका बड़ घर के लइका हे का वो, हमला का जरूरत हे जी भटके तती तक का, लेकिन मन ह इहाँ लगे हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इही भागीरथी गंगा कहे लगे, प्रभु कृपा कर देते, तो जटा ल खोल देते तो मोर कृपा हे नहीं, तर्पण करते पुरखा। त शिव जी एक कनी खोलिस ना, तब वो मुड़ी निकाल के उधार ले पुरखा गंगा। शिव जी जटा के ऊपर में झन मई लोगन बैठे रहे। अउ पुरखा त कइसे? उही पुरखा थे तेमे कौहा ढील दी, ते एको झन नइ बांचा। ता, वो एक कनी पुरखा थे तेमे तो देखो, देखो हो जाथे। हाँ, ये बात हे दादा। तब पितृ तर्पण करी भागीरथी। अपन 60,000 पुरखा के, उही दिन ले ओला भागीरथी गंगा कथे। प्रेम से बोल भागीरथी गंगा की जय। उही गंगा ल बतात हे तोरो पुरखा के देन। अयोध्या के राजा सगर, सगर के बेटा अंशुमान, हे नी? असमंजस, अंशुमान, दिलीप, ओकरे बेटा भागीरथी, जेकर पुण्य प्रताप से गंगा इहाँ आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते शिव जी जटा म धारण करे हे, दुनिया कल्याण करे बर। ये कौआ ढिला जाही, गड़बड़ हो जाही। तेकर ले एक कनी ढीलना हे, अइसे कहि कृपा करे शंकर जी। त दूसरा कल्याण करबे त तोरे घाटा हो। शंकर जी भले गंगा ल अपन मुड़ी म राख दिस, लेकिन पति पत्नी म तकरार हो गे दादा, पार्वती गुस्सिया, साजी हो गई त ये जटा म बइठे ते माईलोगन कोन हे? अउ तोरा भाग बुकिंग रहिथे, हमला का शादी करे का? त नारी देख के नारी सही हे या नइ सहे? हे नी? अउ 10 साल हो गे, आँखी मूंद के बइठ गे। अब ये कोन हे तेला बता। शिव जी कथे, अरे, तोला शंका होत हे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे। कोन हे वो तेला बता। अइसे कहि त कहि पूछ लेन भाई, तोला शंका हे ते, एकर करे जाव तो आगी बरत रहा। गुस्सिया गे पार्वती, हे नी? कस ओ बहिनी, तोला बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला तरवा में बइठ के डिस्को डांस करत होते। कोन हे वो? अइसे किहिस नी, त जटा म बइठे ते कोन हे दादा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जो जटा म बइठे ते जगत पावनी गंगा। पार्वती कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा कहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत रहा, गुस्सिया गे पार्वती, ये गंगा वो गंगा कथस कहिस। माता मन झगरा होथे तेला फोरथे। हमन मन के पिराथे। दिन भर में फूट के टब्बर हे, दाई मन के घाव, झगरा होथे घाव फोरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये दे, ता कहे लग गे, हाँ, ये गंगा, वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, तो दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे। हाँ, दोनों झन में झगरा ठासिस नी, शंकर जी जम्मो गांजा के नशा उतर गे ददा। दू झन मइलोगन झगरा होथे नी, ता ते कान ल बोज अउ भाग। ता अभी मन कहीं नहीं जानन के सही बइठे हे। माता मन, दू झन ल झगरा होन दे, ते हरे कहिस नी, त कान ल बोज अउ भाग। अब पहिली बंदना हे, त तोर मुंह करेंगे कहीं। उसने कही, तहां समझ जाए कर बंदना होगे कहीं। ता हरे नहीं, अभी हमन दई, हमन कहीं नहीं जानन के सही करा, अउ दू झन ल होन दे। अब ये माइक वाइक सब फेल हो जाए, मैं बता देत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, ये तो इकर मन सन लागे मत, ते मोर चंडी गरम झन करके। त समझ जाओ, रणचंडी बन गे। अब जे नारी विरोध करी, ते बांचबेच नहीं करी। अइसे? हाँ, ओमन ल खुशी राख ददा, बने बने, बने बने चुरे हे बबा, त जोरदार रांधे दई, अइसे कहि देथन हम। ता, वो नून कम हे, तेला तो खाही तहन जान डार। अई महाराज ह सिट्ठा रही तब नहीं बताई दई। ता, कइसे रांधे हो? मैं सिट्ठा हे कहि दे। बिहान दिन अइसे जहरा नून डार दिही। त ते मुंह में लेगे नहीं सकत हे। तुमन ल बता। बने बने घर में खाने त हो, जोरदार हे कहि। तहन बिहान दिन अउ बने रांधही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। माता मन प्रसन्नता से ही जीते जा सकथे प्रेम। हाँ, ते ओकर रांधना गढ़ा मत सुहान। हुसियार जा, जा, ओकरे घर खाबे। हमर रांधत ते तो हमल नी सुहाय, तोर बर जहर हे कथे। उसने कही त समझ जाओ, टोकथे हो। ओला टोक मत दादा। हाँ, अपन खाही तहां तो जानही आई। अइसने घलो बने कहि देते, त बिहान दिन बने, वो सवाद से रांधी, कइसे? उसने बुताए। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। माता मन अन्नपूर्णा हे भाई, ओमन प्रसन्न राखना। अउ माता पोरसे अउ मेघा फरसे कथे, ओकर पोरसा म हमन ला शांति नहीं मिली त कहाँ? अउ हमेशा नारी नहीं हे, वो बात ला समझाओ। दिन भर वो तो पत्नीच नहीं हे। हाँ, अंगना द्वार बहारत हे, पानी भरत हे, त ग्वालिन के रूप हे। भोजन बनात हे, त अन्नपूर्णा माता के रूप। तोला पोरसत हे, त महतारी के रूप। हे नी? मेघा बरसे अउ माता पोरसे। एमे जे शांत नहीं होइस नी, त वो दरिद्र हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कइसे? अलग-अलग रूप बदलत रथे। जब बिस्तर में बइठ के तोर चरण सेवा करे बर लग गे ना, ओतकी जुवान तोर धर्म पत्नी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ओकर रूप बदलत रथे। त तो दुकालू राम गाना बना हे, का तोला माना दाई का, त नी जाना का मान देते। अरे ओकर रूप बदलत रथे भाई, का कहा तोला, हे नी? हाँ, पोरसत हे ततका जुवान माता के रूप हे। कइसे? हाँ, अंगना द्वार बहारत हे ग्वालिन के रूप, भोजन पकात हे त अन्नपूर्णा माता के रूप। ता संबोधन भी करत हो माता मन ला, बने संबोधन करे करो। ता कई घर अरे, ये हो गया, ऐसे हो गया, या। नहीं हो, कोन जनी कतका जुवान का रूप में हे, वही तो हमन ला, हे नहीं? हाँ, दुख ल भोगत हन हमन ओकरे से। ये बानी ल अच्छा बना के रखव, हे नहीं? पहिली देवता मन ला देखे नहीं, देवी कहाय, देवी। राम जी का कहाय? प्रिया। हाँ, अउ सीता जी का कहाय? करुणा निधान। उसने कथों का, ओमन ला कथे का प्रिया? सुनत हस, प्रिया कथे, नहीं कहा। वो तो प्रिया च नहीं हे, त काला कहे? नावा नेवानी नहीं ते में टिंगे टिंगे दादा। नावा नेवानी नहीं ते में कैसे गोठियाथे? ये जी, ऐसे कहे। वो कहीं बूता करत रही तो तुरंत दौड़त आ जाए, काबर वो तो जी पर गए, कैसे कर दे? ये जी तहन काय जी, पहले नंबर के गोठ। उहाँ लोग लइका आगे तहन, ये गुड्डू पापा कहे, काय गुड्डू मम्मी, ये दूसरा गोठ। तीसरा हा, ये वो काय, अउ चौथा खतरा हे। ये डोकरा, का डोकरी? तोर गोठ नहीं, तोर मुंह नहीं देखाऊं का। अभी ती गाना गाथे, सातो जनम तोरे के जनम में कीरा परत हे। सात जनम में काला परत हे। अभी एक ठन अउ निकले हे, पांचवा नंबर। ये फलानी, ये फलाना कथे। छोकरा फलानी कहाथे, तो फलाना कहा। दिखाथे चुक ले, हाँसाथे मुच ले, गाना नहीं निकले। अब समझ जाओ ना, सब घर तो चलत हे, अउ का का। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तब फलानी ना फलाना निकले हे अभी। फिर कोन जानी 27 में अउ का निकलही दादा। पहली स्वामी कहाय, भगवान कहाय, प्राणनाथ कहाय। अब सब बदलत जात, डिग्री कम होत जात, पति अउ पत्नी में प्रेम कम होत जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात सही बात हे, कहाथे का तोला वो ये दाल दे। हाँ, इसे करे हे तोला कहा। हाँ, इसे वो दाल देखा तो। अब उसने तो ये कहा, इसने कहे। वो मुकारू दे थे बेचारे। ये दाल दे। मैं पहली बताऊं का, उसने अंते तंते करबे ते मोर नजर चल देथे। एक कोचक देथे, देख तो रे, उधार गड़बड़ होथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये बात हे, तो गंगा अवतरण के कथा बताइस विश्वामित्र ला। विश्वामित्र राम सरकार दोनों गंगा के अर्चना करिन, प्रणाम करिन। हाँ, गंगा माता ला, हाँ, चरणामृत चले लग गे। कहाँ? जनकपुर जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जनकपुर में पहुंचिन तो वाटिका देखिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वाटिका ला, हाँ, अउ वाटिका ला देखिन तो लदालद फूल फल सब फरे हे। लदालद, जे मौसम में फल नहीं फरे, ते फल ला उहाँ देख देथे। झरे नहीं, पतझड़ नहीं होय, अइसे वाटिका हे जनक के वाटिका। अउ कब ले? हे नी, जब ले अयोध्यापुरी के एक झन दासी हे, तब ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो वाटिका के हरियाली कोन दे हे? अयोध्यापुरी वाला। पहिली वाटिका अउ रहिस गा, पुष्प वाटिका जनक जी के, लेकिन उहाँ एक साधु आके बइठे रहिस। साधु मन के का कोनो ल बता थोरे रही, जेकर मन रम गे उकर बइठ गे। साधु बइठे अउ जनक जी वाटिका में घूमे ल आइस ना, त ओकर ऊपर नजर नहीं पड़िस गा, नहीं देख सकिस साधु ला। वो हरियाली देख के प्रसन्न हे, फूल पत्र ल देख के, सही नहीं। जनक जी उहाँ ले झांकिस, लेकिन साधु नहीं देख पाइस। हाँ, गुस्सा गे साधु, अरे जनक, हे नी, ते मोर अपमान करत हस। इहाँ के राजा अउ तोर घर में साधु पहुंचे, तोर वाटिका में। अब मोला नहीं देख के पेड़ पौधा ल महत्व देत हस ते। जा, मेरा श्राप हे, हे नी, जल के राख हो जाही कहि दिस गा। हाँ, कहाँ के बात हे दादा? चन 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 दावा ले साय साय ले साग। वो साधु बानी काट के, साधु उठिस अउ रेंगते रेंगते। तो चरण ला पकड़ लिस जनक जी, गुरु जी, आप बइठे रहे पेड़ के ओट में, त मैं आप ला नहीं देखे पाएंव। मोरे, हाँ, से गलती हो गे, कृपा कर देते, एकर हरियाली नाम देते। भगवान के फूल पत्र चढ़ाथन, भगवाने बर, हे नी, फल ला लेके भोग लगाथन, हे नी, अउ तुम्हरे कृपा हे, तुम्हरे पूजा पाठ बर ये वाटिका बने, कृपा कर देते। अइसे कहि देख जनक, अउ जबान से बोली अउ बंदूक से गोली वापस नहीं आय, हे नी? ता वो निकल गे, वो जल के राख हो गे, लेकिन ते मोर शरण में आ गे ना, त एक काम कर, कोई सती नारी हा, हे नी, ये वाटिका कुआं ले कच्चा घड़ा अउ कुंवारी धागा, कुंवारी धागा बांधही अउ कच्चा घड़ा, पके वाला घड़ा नहीं, अक्का बना रहिथे कुम्हार मन हंडी, अउ पकाव नहीं रहा हे, उसने हंडी में, कच्चा हंडी में कुंवारी सूत ला बांध के कोई सती नारी हा, ये कुआं ले पानी निकाल के ये वाटिका में अगर झलक दिही ना, त तुरंत हरा भरा हो जाही। अइसे किहिस। कथे, अहो भाग्य महाराज, कृपा करे, बता दे। त मैं श्रापित हो गेंव, ये वाटिका श्रापित हो गे, त महूं श्रापित। अब मोरे पत्नी थोरे झलकही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। बहुत सती नारी हे, लेकिन मोरे सेती ये वाटिका जले हे, हे नी? त मोला दूसरा जगह लानना पड़ही उसने माता। त कहाँ? त अयोध्यापुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की। पत्र लिखिस गा। हाँ, अब पत्र लिखिस, लिखना समाचार मालूम हो कि आदरणीय, हाँ, श्रीमान राजा दशरथ महोदय जी के आपके धर्मपत्नी माता कौशल्या, हे नी, उही ला जनकपुर में भेज देते हो, ओकरे हाथ से मोला वाटिका में जल सिंचाव करना हे, तब मोर वाटिका हरा भरा होही, हे नी? कृपा कर देते कहि पत्र लिखिस, अउ पत्र लिखिस त दशरथ महाराज देखिस, कथे, "अरे, सब जगह नहीं जाथों, आज रानी के बुलावा हो, त कौशल्या ले बड़े सती नारी होही कोनो, जेकर गर्भ से भगवान अवतार ले।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो त अगले जन्म के मनु अउ शतरूपा हे। त कौशल्या कहिस के चल देते वो जनकपुर, उकर दुख के हरण कर लेते। कथे, "ले ठीक हे महाराज, चल दे।" हे नी? सती नारी हे, सौत के प्रति कपट नहीं ओकर मन। तीन-तीन सौत हे, लेकिन बहिनी बरोबर। त अइसे राम ल बनवास देवा दिस ते बोलिस तक नहीं। नानमुन बात हे, नहीं त आजकल झगड़ा हो जाथे। तोरे बेटा राजा बनही। भाई बतात हस कहि तकरार कर देतिस, लेकिन कौशल्या, ये सब मालिक की कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कौशल्या तैयार होत रहय, साड़ी पहिरत हे, मांग भरत रहय। हाँ, त ओतकी जुवार एक झन दासी आ गे। ओ दासी कथे, "प्रणाम माँ।" कथे, "कहाँ जात हस वो?" "अरे, मोला जनकपुर बलावा हे।" हाँ, नोनी, अउ ऊंचे जात, "का बात?" "अरे, उहाँ वाटिका भुंजा गे वो, अउ उहाँ कच्चा घड़ा में कुंवारी धागा में जे सती नारी रहिथे, हाँ, पानी निकाल के वो वाटिका में झलक दिही त हरा भरा हो जाही," के एक झन संत केहे हे कथे, ऊंचे में जात। वाह, त वो कोई बड़ भारी बात थोरे हे, तोला जाए के जरूरत का हे? ओतका काम मैं तोर दासी कर दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अतका दिन ले तोर सेवा करत हंव, हैं? अउ मोर पति ऊपर अब्बड़ रति हे। हाँ, अउ मोला विश्वास हे काम ल मैं कर लूं। तोला जाए के जरूरत नहीं हे, ते उहाँ जाके थक मत। मैं जाहूँ अउ आ जाहूँ। अइसे किहिस, त मोला बलाए हे रे। अउ ते जाहूँ कहि कथस, तोर कृपा आर्डर दे देते, चल देते। मैं तोर चरण सेवा करत हंव त, अउ दशरथ जी चरण सेवा करत हंव त फोकट नहीं। हे नी? मन तन वचन से तुंहर सेवा करत हंव, अउ जइसे तुंहर सेवा करत हंव, तइसने मोर पति के सेवा करत हंव। मोर पति के चरण कमल में रति हे नी? त ये काम ल मैं कर लेतेंव, कहिके मोला विश्वास हे, माँ, मोला भेज देते कथे, त मोला बलाए हे रे, अउ ते जाहूँ कर। एक काम कर, मोरे साड़ी पहिर ले चल, अउ मुहूँ ल उघारबे मत, तोपेच रबे, अउ काम होही तहां आ जाबे किहिस। कथे, "हव माँ।" माता कौशल्या के कपड़ा पहिरिस ओ दासी, हे नी? अउ पहिरिस, अउ सिंगार करिस, अउ गप गप ले, हाँ, मुहूँ ल तोपिस अउ रथ में बइठिस अउ चलते चलिस गा। ओमन कौशल्या के माता हे कहा, ओ भव्य स्वागत करिस। अउ सुनैना माता कथे, "आओ, आओ।" हाँ, बइठारी, अउ जइसे बइठारी, हाँ, जलपान होइस, ते मुहूँ ल उघारे नहीं। हाँ, उसने खा, अई राजरानी दई। ओला कइसे कहां तोर मुहूँ टार कर। हे नी, घूंघट ल उघार के थोरे कबे। हाँ, तोपाय। त ले चलो वाटिका में कि तो पंडित मन वेद मंत्र पढ़त हे, तब अउ चले लग गे। पूजा पाठ करिस अउ सुंदर गंगा माता के आराधना करके, अगर मन क्रम वचन से मैं कौशल्या माता के सेवा करे हंव, दशरथ महाराज के सेवा करे हंव, अब पति ऊपर मोर रति हे, कोई प्रकार के छल कपट नहीं होही न माँ, त ये कुंवारी धागा अउ कच्चा घड़ा म पानी निकले इहाँ ले। कौशल्या माता के प्रणाम करके जइसे वो कच्चा घड़ा बोरिस हे, एक घांव कथा, चार पांच घांव से फोड़ दिस। वो ह डोर में बंधा हे कइसे? कुंवारी धागा कतक ताकत रही, टूट जाथे। लेकिन नहीं, वो हंडिया भर के पानी ला कुंवारी धागा म निकालिस ओ दासी। अउ दासी निकाल के वाटिका म झलक दिस गा, अउ जइसे झलकिस हे, ते जले रहय ते मन हरियाय के शुरू हो गे, फल फूल लगे के शुरू, लदा लद। ये, अउ दासी एक ठन अउ कहि दिस, "देखव, आज हरियात हे ना, त कभू ये पतझड़ झड़े तक नहीं, अतका हरियाली रही हे।" अइसे कहि दिस सही में गा, ओ खुश हो गे, ये बड़ महत्व हे दाई। कहाँ के? कथे कौशल्या माता हे, उही आय, अउ देखते कोन हे? दासी हो गा। अब तक पावर हे अयोध्या वाला मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब वही से वापस आई त भोजन पानी को वही सब। आन बहिनी, एमे सुतबो। त अपन मर्यादा में रही का, दासी हे। अउ जनक के पत्नी सुनैना माता, राजरानी, ओकर संग कइसे ओमे सुते? आ एमे आन, ले, ते ओमे सुत, मैं खाल्हे में सुतहूँ कहा? हे नी? त ते कइसे खाल्हे में सुतबे? अतका बड़ हमर काम करे हो राजरानी, अयोध्यापुरी कहात लागे। कइसे? एमे आ। तब तो हाथ जोड़ी चरण ल पकड़ लिस, कोनो झन बताबे दाई, मैं कौशल्या नहीं हूँ, मैं हूँ ओकर दासी हूँ, किहिस गा। उघारिस हे। हई। सुनैना माता बता के आई, दासी म अतका पावर हे दाई। मैं कौशल्या से कहत हंव, तो पानी झलक दिखथे, वो हरियाली छा गे। अउ कौशल्या माता आतिस त, वो तो जनकपुर के कायाकल्प कर देतिस वो। ओकर चरण परतिस ते में कोन जनी का का बन जातिस। कइसे? हाँ, कोनो झन बताबे दाई, तोर काम हो गे, अउ मोला भेजे रहिस, सब नहीं ठीक करे, मैं जात हंव कहि के। आज मोर पति भक्ति सफल हो गे, अउ सती नारी में आ गे महूं। मैं कौशल्या माता ल वंदना करके आय रहेंव, अउ ओकरे नाम लेके झलके हंव, अइसे किहिस ना, ले, कोनो नइ बतावंव बहिनी किहिस, ता, अउ चलते चलिस, बिहनिया होइस तहां, ता, भोजन पानी बने, कौशल्या माता हे कहाथे जनकपुर के, अउ बिदा करिस। अब ये बात हे पति अउ पत्नी में, माता मन ला श्राप हे, बात ह नइ पचे। झन बताबे कहि रहा हे, जनक जी बता दिस गा। अई वो आ रही हे कौशल्या तो, त कोन हे? ओकर दासी हे। वो पानी झलक दिस ते हरियाली छा गे। अउ कौशल्या माता आतिस ते कोन जनी किहिस नी। ता जनक जी वो बात ल जानत हे, ओकरे सेती ते अयोध्यापुरी में स्वयंवर के नेवता नइ दिस। अयोध्यापुरी में नेवता थोरे गे, जनकपुर के स्वयंवर के नइ गे हे। राम लक्ष्मण आथे ते हा विश्वामित्र सना। अयोध्यापुरी में नेवता नइ गे रहिस। का बात? ये दादा, दारी हरियारी, हाँ, चंचल ले साग रिहिस ते एक झन दासी भेज के हरिया दिस। अब ए दारी नेवता भेज दे, अउ दशरथ महाराज देवलोक जवइया हे। जा रे, एको झन घोड़ा दवइया भेज दिही तो धनुष ल टोर दिही। ता, एको झन घोड़ा दवइया भेज दिही, धनुष टूट जाही, अउ धनुष टूट गे ता मोर बेटी ल ओकरे बर देना पड़ जाही। अयोध्या वाला मन बड़ पावरफुल हे, तेकर ले उहाँ नेवता च नइ देना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये कारण हे उहाँ निमंत्रण नइ दे रहिस ते। ता, त जुग जोड़ी जुड़ना हे ते कन्हो डहर ले जुड़बे करही का? राम अउ लक्ष्मण तो अयोध्या के, त वह गुरु ल नेवता मिलिस तेकर डहर ले आथे। ता, अउ जइसे वो वाटिका म आइस तब हरियाली देखे लग गे, देखिस ते मन आनंद हो गे। हाँ, राम जी कहे लग गे विश्वामित्र, गुरु जी, इही वाटिका म रतेन का? अइसे किहिस नी, तब विश्वामित्र कथे, मोर मन के बात ल कहि दे राम, ले ठीक हे, इहिंचे रुकबो। ये, उही वाटिका में पर्णकुटी बने रहा, इही म निवास करे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग। हाथ ऊपर जोरदार, राम जी आगे कहाँ? जनकपुर। तुम्हरो घर में राम के आगमन हो। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे दादा, सती नारी में कतका पावर हे, देखा कइसे? हाँ, कच्चा घड़ा में कुंवारी धागा में पानी निकाल के झलक दिस, वो दासी। त मन क्रम वचन से जे पत्नी अपन पति के सेवा करत हे, पति के प्रति कोई प्रकार के छल कपट नहीं हे, त वो नारी में पावर रथे, वो कहि दिस ते काट दिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब माता मन के बात ल मानेच के, दादा मन झलो अपने सुर के चले के नहीं हो, एक ठन चीज में गड़बड़ होथे ना, त ओकर सलाह ले ले, तोर जीवन संगनी, कोई काम करत हो, बिल्कुल सुमति से होना चाहिए, तब वो काम सफल होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। उही वाटिका में निवास करे हे त जनक जी आगमन ल जानिस विश्वामित्र के, तब तो मंत्री, पंडित, देवता, हे नी? हाँ, अउ सतानंद महाराज राजगुरु हे। विश्वामित्र जी आए हे तब राजगुरु सतानंद, हाँ, चले लग गे, अउ पंडित मन रहय, अउ मंत्री जी, हाँ, जनक जी के मंत्री, हाँ, राजा ले जादा दिमागी तो मंत्री रथे। अउ मंत्री बने हे तब ठीक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर मंत्री खराब होगे, सब समझ जाव, ओकर मुड़िया मेट होगे दादा। ये पहुंचिन, सुंदर जनक जी डंडा शरण गिर गे विश्वामित्र चरण। वो तो भगत हे, हे नी? चरणामृत लिस, आशीर्वाद लिस, आव, आव जनक, आव, बइठव, हे नी? अब इही वाटिका मन लग गे, तो इहिंचे विराजमान हन, इहिंचे विश्राम करत हन। तो दोनों झन ल देखिस राम अउ लक्ष्मण, त श्याम गौर सुंदर दो भाई। त जनक जी पूछे लग गे, प्रभु, ये मन कोन ए? बालक मन अब्बड़ सुंदर दिखत हे। अइसे कथे, ते ले, बइठ, बइठ, बताहूं। बइठ, अब बइठ ही तब कहे लग गे, ये अयोध्यापुरी के राजकुमार हे, दशरथ महाराज के ओकर बड़े बेटा, एकर नाम राम हे, अउ ये छोटे के नाम लक्ष्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो रूप ला देख के आनंद होगे। अउ जनक जी, हे भगवान, हे नी, जिन खोजा तिन पाइया। अउ भले नेवता नी दे हूँ, नी दे हूँ, लेकिन एमन तो गुरुजी सन आ गे। दासी ए, एला हरिया, एमन आए हे, ते मन कोन जनी का कर। इकरे हाथ से धनुष टूट जातिस प्रभु। देख, शिव जी मनात हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो धनुष रखे ते काकर? शंकर जी के। ओला रावण लेगत रिहिस गा, मढ़ई त नी सकिस उठाए, त छोड़ दिस, ते जनक जी पूजा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तीन पृथ्वी के वजन हे वो धनुष, तीन पृथ्वी, एको कनी हे। एक झन माटी बरोबर उठाए नी सकत, रोजगार गारंटी जाथे, कांखा कोहरा ले उठाथे। अब्बड़ झन जोड़ ना, मुड़ी करथे कहे। एक झन माटी ला तीन तीन धरती के वजन रहिथे। ता अब तो रोजगार गारंटी एकदम पूरा गारंटी चे, वही धरती गड़थे। कई झन तो रपोट रुपटाट बना देथे, कई झन चतरा रही ना, ते गड्ढा ल धरही अउ डिपरा डिपरा छोल छुला के हो। अब मान लो मेट आ गे, नापे ल धरही नी, तोर ददा घर के देथे, सरकार देथे। जादा तमाशा करबे, तोर मेट गिरी खतम हो जाही, कहत रहे। अइसे अइसे झगड़ा करथे, अरे भाई, बेईमानी कार करत हे, कमाबे त बने कमा। ता, ये घाम हो गिरे होगा, रोजगार के, वो मेट से झगड़ा हो गया। अब कोड़त रहा, अब कोड़त रहा ता, ठीक से कोड़ना हे, ऐसे यहाँ से, त कोड़न तो दे देता, त नाप लेबे। आई? नहीं आई, तो मत देबे, मोर उसने बूता। कमात हन ते काकरो बेईमानी करे नहीं आए हैं। ता, अउ छोकरी छोकरी मेट बना दे रहा, महूं के रहा, कोड़त। ता, वो तो मुरमी अउ कांचा रहा, पानी झलक दे रहा, चतरल के करा नी चाबे। हाँ, काली गोदी कोड़ना हे, त पानी झलक दे रहा, दू टीपा। अउ मुरमी उठान कुदारी फस ले गड़ेगा। ता, वो दू गोदी माटी कहि दिस ता, अउ कोड़ दे में, जा, अउ दू गोदी माटी, अउ एती आ नाप दे आ। नापिस, ये तो उपरहा होगा, हाँ, तो उपरहा पैसा दे दे दे। ऐसे क्या हो? कैसे? कोड़े नहीं रहा ना, तमाशा करथा। ऐसे कहे, सब झन देखिन गा मोर मुंह मुंह। आओ, मैं तो उपरहा कोड़े हूँ, उपरहा पैसा घलो देबे ते। कम रथे ते लिख देथा, सब में कोड़े नहीं होते, कर बार टिप्पणी करे ला रहे नहीं ते। ता, अभी वो पुलिस वाली बन गई। पहली मेट बने रहिस, अब पुलिस वाली बन गई। ता, आओ, अब तोर अब्बड़ वीडियो देखथों महाराज, कथे, हाँ, तोर गोदी वाला सुनता है ना, ऐसे कथे। मैं संघारथों, कहीं घटना रही नहीं, मैं नहीं भुला, मैं बता दे। बोली देत वा, हर दिन के सुरता राख, तनी राखो। आओ, अगवा कोन थे, तो पुलिस वाली बनथे के हम। ता, अभी यहाँ गिरे कीर्तन में का जेवरतला, तो वहाँ ताम्रध्वज जी आ रहिस हे। कैबिनेट मंत्री ताम्रध्वज। अउ दू झन पुलिस में नियुक्ति हो, एक लड़की, एक लड़का, तो वो ओला स्वागत करे बर बलाई। अउ आशीर्वाद दे देते हो कहे, त अब पाँव परिन तहान फेर ओकर कर दी, ताम्रध्वज कर। त लड़का ला आशीर्वाद दी सब, तोर आदेश आ गे का? कथे, हव। अउ लड़की हे, पाँव परिन त कथे, तहूँ पुलिस वाली बनबे वो? कथे, हव। त तोर मारे बर आथे नहीं किहिस। मारे बर आथे नहीं? हाँ, हाँ, त बने बनबे पुलिस वाली, जा, जा। हाँ, आजकल ठठाई सीखथे ते पुलिस वाली बन। महूँ सोचत रहेंव गा, पहली पढ़त रहेंव त क्या बनोगे? कथे पुलिस वाले बनेंगे। ऐसे के हम, इकर ड्यूटी देखे के छोड़ देंव। हाँ, हाँ, हाँ। नी बने दादा, कन्हो कर खड़े करा देथे। मेला फेला होही त ओला राखत। ओकरे बर थोरे जनम धरे हन हम, कोनो राखे बर। ता चोट्टा लबरा खोजत आधा रात के, अब तो पुलिस वाला बनना सजा हो गे। ता आधा रात के चौक चौक में खड़े रथे। चोट्टा कते डहर ले भागही तेला जानस नहीं, अउ चौक में रबे। चोरहा कई ठन रथे। ता ते जतकी सतर्कता अपनाबे ना, ओकरे ले जादा दिमाग वाला चोट्टा रथे। नकल करे बर घलो अक्कल के जरूरत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ता एके झन चोर के उद्धार होय दादा आज तक, है नहीं? चोर ऐसे चोरी करे वहाँ, अउ जेकर घर जाए तो सपाचट, अउ कइसे करवाए? भंडारा करवाए ओकर। उसने कोनो चोर मिलही? जतका चोराय तेला भंडारा करवा दे, अउ बता के चोरी करे। आज मैं तुम्हर घर आहूं का? जान डारे गा वो तारा कुची दे, फेर कोन जनी कति ल जाए ते। अउ जतका सोना चांदी थोरे चोराए रहा गा, दार चाउर ला, बेसन ला, तेल ला, उरीद दाल ला उसने चोराए, अउ सब ला ले गे अउ साधु मन ला भोजन करा दे। ता कुंवारा रहिस ते जमिस, अउ शादी होइस गा, शादी होइस ते अइसे लड़की मिलिस ओला, त रोज, हे नी, ते साधु भोजन करवाबे तब मैं तोर बर शादी होहूं। हाँ, कइसे? ओ, शादी होइस तब ठिकान के सामान आय, हौला मौला सब ल बेचत जाय अउ खवाय। ओकर बाई खुश हो गे, ये तो अच्छा भगत हे दई, ये कहीं चल नहीं रखा, सब ल बेचत अउ साधु भोजन करवा। अब घर के सिरा गे त दूसरा घर चोराय गिस। त काकरो घर गहूं चोराय, काकरो चना चोराय, त हे नी, काकरो चाउर चोराय, उसने भंडारा करवाय। चलते चलते, हे नी, समय बीते लग गे। एक दिन कहीं नहीं मिलिस गा। तो भगवान कथे, "अरे, तो चोर भले चोरी करत हे, अउ काकर घर चोरी करे? जे कंजूस रहे तेकरे घर, जे कहीं धर्म करम नहीं जाने तेकरे घर जाय चोरी करे।" ता उनकरे घर के धन ल लान के भंडारा करवाय, वहू तर जाय, धन ओकर लगे, ये पुण्य कमाय हूं, भंडारा करवाय तेकर सेती। चुपे रह। ओकरे बर आय चना बूट धर के। चुटुर चुटुर मारा। ये काकर टूरी हे वो? एती ल देख, एती ल। आघू दांत नहीं हे, तब तक चना ल चाबत। ता चना वही चबाते हैं जिसके दांत होते हैं, कथे नहीं। हम पहली बार देखत हन दादा, ये पोंडा हे, ते चाबत। प्रेम से बोल दुर्गा मैया। अच्छा, चाबत होही नहीं, ते छलन के ती खुसर जात होही। आघू के टूटे दांत नहीं। हाँ, ले, ले, खा। गोठियाबे मत बेटी, एती ल देख। अइसे कर। अउ लइका भगवान हे, भगवान। ओला कथा से का मतलब? हे नहीं? 11 साल तक गलती छमे रथे। फेर कोन जनी हे का भगवान हे? चना बूट खवइया भगवान हे, नहीं? अउ एती ल देखो, तीनों झन के अलग-अलग रूप हे। ये छेव के कंकाली हे। ता, अब वो पाछू के हे झटियाई माता। अब ये हे कोन जनी बाबा चना खवइया, हम तो आज तक नहीं देखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ देवी तो हे गा, ता माता हे माता, तीनों झन माता आय, लक्ष्मी, दुर्गा, फेर काली, हे नहीं? कृपा हे, ओकरे आशीर्वाद ह टूटथे। कइसे? खाबे मत गोठियाबे बेटी, हैं? ये डहर मोला टेंशन हो जात। चना के खात हस, हमन ला डिग्री चढ़ जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, चुपे चुप खा, अउ फोकला ल बगरा। हमन ठेका ले समिति वाला मन बाहरे के नहीं गा। मैं ओतका जुवार केहेंव तब कई झन छोड़े रहिस। काली मैं बताय रहेंव का, चना ल खात हस त डेटरा ल कोन बाहरे? ओला धर अउ ले गो डहर, नहीं, सब ला बगरा दे, हमारा क्या जाएगा, करवात रामायण के बनवान में बाहरे। अइसे कहे, उसने नहीं, पुण्य के नाश होथे दाई ओकर से। लइका मन के बात अलग हे, सियान मन कम से कम ओला धर के ले दे। हे नहीं? त कचरा इहाँ बहारबे तेकर अब्बड़ पुण्य। पहिली तरिया मन ला बहारे, डोकरी डोकरा मन। पहिली, अब तो बरस चलत हे, एक ठन बरस ले वहाँ 10 साल ले घांसत। अउ पहिली मुखारी, कोनो ले से मुखारी मांगते हो, तोला देतिस ना, त तोर कहाँ पड़ मुखारी देवइया, पहिली भोग ला तोला देत हों दादा कहे। ता, ये नियम ला समझे नहीं आदमी, हमर जंगल डहर उसने गा। दे नहीं हम मुखारी कबे ना, त मुखारी दिए तोर पाँव पड़ी। का बा? पहिली तोर मुंह में मुखारी गई, त पहिली भोग लग जात हे। बिहनिया ला आशीर्वाद दिही तो छोकरा मन दे दहू एक दिन मोर पाँव पड़ी दे, बोला वाला। ता हमन आत रहन कीर्तन ले। अउ काला वो बेग बेग ला खोजत रहबे यार, मुखारी तोर था, दे महू ला। अब दी तहन पाँव पड़, कइसे पड़ पा? वाह, हम जंगल राज में उसने पाँव पड़थे गा, मुखारी देथे तहन पाँव पड़। मैं केहेंव खुशी रह, रोज मुखारी दे। एकरे सेती तो बरस बीच में मांगथों मैं। दे, फेर बरस ल देथे, पाँव नहीं परे भाई। हाँ, मुखारी देथे त पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात, त नियम, हे नहीं, नियम में चलबो तब जीवन अच्छा रही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। तो जनक जी महाराज देखिस मन आनंद होगे। अब वो धनुष ल टोरे के, हे नहीं, ल टोर दिही तिही में, हाँ, जमाता बनाहूं कहिके विचार करे, तेकर कारण का हे? वो धनुष माढ़े रहिस ना, त रोज जनक जी पूजा करे जाय, त सीता जी घलोक चल दिस। अब देखिस तो वहाँ बंखरहा जाग गे, ओला कोनो उठाय नहीं सके गा, त दूबी जाग गे। अरे, ये काकर धनुष हे पिताजी? कथे शिव जी के बेटी, तेला उठा उठी के साफ सफाई। वाह, एला कोन उठाही वो? वहाँ रावण नी सकिस, छोड़ के भाग गे। तीन धन तक वजन हे, एला उठाय ल कोनो नी सकिस। सीता जी ला अच्छा नी लागिस गा। रोज पूजा करत हंव, शिव जी के धनुष हे कथे, साफ सफाई नी होय। बिहान दिन 4 बजे रात के उठ के स्नान ध्यान कर डारिस, अउ गघरी म पानी धरिस, अउ गऊ माता गोबर, गोबर धरिस, अउ गघरी म पानी, अउ कोनो उठे नहीं हे, वो धनुष का लीपे बर जात रहा। तब जल भरन जानकी आई हो, मोर केवल मान। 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 मोर केवल माय, मोर केवल माय। मोर केवल माय, मोर केवल माय। जल भरन जानकी आई हो, मोर केवल माय। जल भरन जानकी आई हो, मोर केवल माय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त माता गघरी म पानी अउ गौ माता गोबर गिस, हे नी? अउ ओला नींदिस अउ धनुष ल टांग ले, डेरी हाथ में टांग दिस। अउ डेरी हाथ में टांगे हे अउ लीपत ले ओला धरे रहिस। देख, ओकर वजन कतका हे? तीन पृथ्वी के वजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ टांग दे, चल लइका गा। हाँ, अउ टांग दे हे ओला, अउ लीपत ले ओला टांगे रहिसे, जेला तिल भर उठाए नहीं सके। रावण ह तेला हुआ डेरी हाथ में टांग दिस, अउ लीप दिस, अउ मढ़ा दिस, अउ आगे गा। जनक जी पूजा करे जाग देखथे, चकचक ले लिपा हे। अरे, एला कोन लिपे? अउ बिना उठाए बिना संभव नहीं। जनक जी पूजा नहीं करिस, फेर आ गे। कोन गे रहे वो? वहाँ लिपे ला कथे, टार दई, हमन नहीं जान। त कोन गे? त द्वारपाल मन कथे, 4 बजे रात के ब्रह्म मुहूर्त में स्नान ध्यान करके, हे नी, जानकी जी गे रहिस गघरी म पानी अउ गोबर धर के महाराज। बेटी कथे, काय पिताश्री? तिही गे रहे वो धनुष करा? कथे, हव। वो बंथरहा रहिस तेला उखान दे, अउ लिप लुपा के आए। अच्छा, धनुष ला कइसे करे? कथे, ओला डेरी हाथ में टांग दे रहे। जनक जी अकबका गे, भगवान, ये तीन तीन पृथ्वी के वजन हे, ते धनुष ला सीता जी डेरी हाथ में टांग दी। अच्छा, वही तो आदि शक्ति हे। ओकर ले कोन हो अउ शक्ति वाला हे का? दुनिया शक्ति लेथे ते ओकरे कर लेथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ तीन पृथ्वी के वजन कथा भूमंडल उठा दी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, ये बात हे दादा। उही दिन ले प्रतिज्ञा कर दी जनक जी हा, मोर बेटी डेरी हाथ में वो धनुष ल उठा दे, भंजन कर दी ना, तिही मोर दमान बन। का? एमे प्रत्यंचा चढ़ा दी, हे ना? हाँ, प्रत्यंचा चढ़ाए बर उठाए लागही। ता ओकरे से मैं विवाह करहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसे कहिसे तब तो स्वयंवर के रचना रचे हे। हे नी? नहीं धनुष माढ़े के भंजन करे का जरूरत? तब बेटी उठा रहिस ओला सीता जी, अउ उठा रहिस तेकर सेती वो प्रतिज्ञा करिन। अब आज स्वयंवर के दिन में राम जी अउ लखन जी विश्वामित्र उही वाटिका में पहुंचे हे। होत बिहनिया गुरु जी के पूजा करे बर, पुष्प टोरे बर वाटिका में गिन गा, त ओती सीता जी मन घलो आ रहा अपन सखी मन संग गौरी पूजा करे बर, पुष्प टोरे बर। अब ये मन गुरु पूजा करे बर पुष्प ले बर गे। त शक्ति अउ ब्रह्मा दर्शन हो गे। शक्ति ओला देखत हे सीता जी ह, अउ ब्रह्मा राम जी ओला देखत हे। अउ दोनों एक दूसरे ल देखिन ना, त सटर चटक गे। ओला वो देखत, ओला वो देखत, वो फूल ल धरे हे, तेल धरे हे, टोरत नहीं। अउ उसने खड़े खड़े अब्बड़ जुआन हो गे, लखन लाल टोरा टोरा धुरिया चल गे, उहाँ फेर आ गे, देखी, ते ओती सीता जी देखत हे, एती राम जी देखत हे। हाँ, लखन लाल मजाक करे लग गे राम जी, बड़े भैया कथे, काय लक्ष्मण, उधार जान, उधार बने फूल हे कि? अउ ना ही ये धाक करूं, त सीता जी उधाम हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त सखी मन मजाक करे, देख ना, देख, देखा तो रहे हस कहे। त सीता जी नजर भर भगवान ल देखी, अउ आँखी ल मूंद लिस। काबर? ओकर छवि हृदय में उतर जाय। भगवान ल दर्शन करत हो त देख ले नजर भर, अउ आँखी ल मूंद दे, त हृदय में उतरथे। ओकरे सेती दर्शन करे जा रहे थे, मन उसने करथे। पूजा करे ला, अउ मन शिव जी कर गे रहे त, ते पाँव परे देखे तहन आँखी ल मूंद दे। तोर छवि इहाँ उतर जाय महाराज। ये नियम ला कोन बनाय? सीता जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। राम ला नजर भर देखिस, ओकर बाद आँखी मूंद दिस, त ओकर छवि हमर हिरदय में। ये कैमरा तो हे, ये कैमरा ह पाछू आइस, पहली ये कैमरा हे, भगवान लगा दे, जेला देखबे तेला नहीं भुलाय आदमी। मैं ह देखे हों ते, हे नहीं? हाँ, सुनाई अउ देखाई म अंतर हे बहिनी, कथे नहीं। हम आँखी में देखबो त पतियाथे, त ई तो कैमरा हे। एमे देख डारिस त विश्वास हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, तो देखिस अउ आँखी ल मूंद दिस, ओकरे सेती पूजा करे जाथे ते मन, अइसे देख लिस भगवान ला, आँखी ल मूंद देथे। काबर? कहाँ के रहे? दर्शन के, त डग ले नहीं देखस। आँखी ल काबर मूंद देस, मतलब ओकर छवि उतरत हे इहाँ भीतरी में। एक घाव देखिस तहन मूंद देथे आँखी ल, आज भी वो नियम हे चलत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी मन मंदिर में बसा लिस भगवान, त गा, बसा ले मन मंदिर में राम। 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 बनेंगे तेरे बिगड़े काम, बनेंगे तेरे बिगड़े काम। बसा ले मन मंदिर में राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। हृदय में भगवान के निवास हो जाय, बस जाय, तो जीवन में आनंद रही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। हे नहीं, सीता जी मन में बसा दिस, अब फूल टोरिन त राम अउ लक्ष्मण गुरु जी कर आगे, अब ये मन गौरी पूजा करे चल दिन। कोन मन? सीता जी मन। अब गौरी जी जाके आराधना करत हे, माँ, वो पुष्प वाटिका में जे देखेंव ना, हाँ, उही मोर पति बने, मोला आशीर्वाद दे। त गा गौरी मैया के आराधना करत हे, माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। ताली बजाओ, अब जे नहीं बजाही नहीं, वो उलंडी हो। मोर का नहीं लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ल हमन धर के घुमात हन। जे नहीं बजाही त समझ, ओला उंडी सो। आई हमरा नीचे घे कथे, मोला नहीं लागे, वो नीचे घे तेला चढ़ा दे। सब ला ताली बजाना, भजन नहीं करबे त नीचे भी। सब ला ताली बजा के भजन करना हे। तोर से हारे मदाई दुर्गा मालनिया। पहली मैं बंदहूँ गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा मैं बंदहूँ खंभा के ओधैया ला, तीसरा मैं बंदहूँ आँखी के मुंदैया ला, अउ चौथा मैं बंदहूँ मुँह के फरैया ला। ता, ये गोड़ हाथ लमही ते नहीं भजी। वो तो ऐसे करे, काला भाजी, ऐसे करे, ते बैलेंस सब बिगड़ जाय। ता, हाँ, अभी सकली नहीं हो, मन समझ में। प्रेम से बोल राधा, अब डोकरी ढाकरी होथे, मन लमा सकथो गा, काबर उमर हो जाथे, दर्द करथे, है नहीं? बने बने ते मन तीन तीन जन का भगल घेरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे दादा, तोर से हारे मदाई दुर्गा मालनिया। तोर से हारे मदाई दुर्गा वो मालनिया वो भवानी, हारे मदाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारे मदाई दुर्गा वो मालनिया वो भवानी, हारे मदाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारे मदाई दुर्गा मालनिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गौरी के आराधना करे लग गे। खसी माल, मूर्ति मुस्कानी, मूर्ति मुस्कुराए लग गे। अब माला खसक, हे नी, आशीर्वाद मिल गे। अब आशीर्वाद देथे, देख बेटी, मन जाहि राचौ मिलहि सोवर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शीला, स्नेह जानत रावरो। यहि भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल सियहि हर्ष न जाई कही। मंजुल मंगल मूल बाम अंग फड़कन लगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा मोर आशीर्वाद हे, तोर पति मिलही, कइसे मिलही? करुणा निधान सुजान शीला, स्नेह जानत रावरो। यहि भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। ये करुणा निधान ला कोन बोले हे? गौरी माता। सीता जी उ दिन ले अपन पति करुणा निधान कहा, काबर मोला ते प्राप्त होय न महाराज, त करुणा निधान सुजान, अइसे कहि गौरी माता आशीर्वाद दे। त राम जी नी कहा, सीता जी करुणा निधान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव हे दादा, पहिली प्राइवेट नाव धर रहा, हे नी, पति मन के आजो काल प्राइवेट नाव धरथे। हाँ, कहाँ गे हो? उधात गे, मंधवा। उही नाव हे। एको दिन बिचारा सफर में पर गे ते नाव हे धर आदमी। कई प्रकार के गोठ हे, मैं एक ठन ल बता देथे, कई ठन गोठ गोठियाथे। अउ पति के सम्मान नइ करे, बात ल बदल देबे, कइसे बनी? अउ ते ओकर सम्मान नइ करबे, तोर सम्मान वो थोरे करही भाई। तो सम्मान से ही चलत, भाव उत्पन्न होना चाहिए पति अउ पत्नी के बीच में। ते बलवान रह, वो बलवती रही, ता प्रभाव होही, अउ प्रभाव होही तेकर से भाव उत्पन्न होथे, अउ भाव रही तभे गृहस्थ जीवन अच्छा रही। कइसे? हाँ, बलवान हे पति हा, अउ पत्नी कमजोर हे, तब गृहस्थ बने रही? नइ रही। पत्नी बलवती हे अउ पति कमजोर हे, तब बने रही? आजकल वही समस्या हे, मंद पी पी के शरीर खोखला हो, हे नी, उसने नहीं, मुड़ी ला डोलाओ। कई झन बेटी मन दुख भोगत हे, मैं कहाँ कहाँ आ गेंव कहि। का मतलब हे, काकरो बहिनी बेटी नाने हे, अउ ओकर आत्मा तृप्त नइ होइस, हे नी? हाँ, सुखी पूर्वक जीवन नइ चली त कोनो मतलब हे? ता काकरो बहिनी बेटी विवाह करके नाने हो, त ओकरो सम्मान करो रे भाई। सीता जी ला आशीर्वाद मिल गे, अब आशीर्वाद मिलिस त एक मन के आगर चल दिस। अब गीत होत बिहनिया, हाँ, पुष्प लेके राम जी अउ लखन जी पूजा करिन ना विश्वामित्र के, त कथे, "गुरु जी, हमन हा ई जनकपुर ला घूम के आ जान का?" अइसे कथे, "ले ठीक हे, आ जाओ, फेर जल्दी आहू, स्वयंवर में जाना।" हाँ, त नान नान लइका संगवारी बनाइन भगवान। चलो जी तुम्हर जनकपुर ला, त लइका मन के आत्मा निर्मल हे। ओ, चल एक गली जाबो, अइसे आबो, यहाँ दारू हे, करिया हे। वो सब ल बताही लइका, कते कर का होय तेला बता दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लइका मन धर के जइसे गली में रेंगिन हे राम अउ लखन, हाँ, तो तोरन पताका लगे हे दादा। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। आवत हे जी रघुनंदन गली गली। घर घर तोरन बार पताका। घर घर तोरन बार पताका। चौक पुरा के गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। आवत हे हो रघुनंदन गली गली। प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो रघुनंदन जइसे गली में रेंगत रहय ना, हाँ, ता सब कुमारी मन खड़े होगे जनकपुर के। ता, अउ सतखंडा महल ले देखे मनई, ये अब्बड़ सुंदर हे तई। मैं एकरे बर जातेंव रे, मैं कूदों रे का। होस हवास ल भुला गे, भगवान ल देख के। गली में राम अउ लक्ष्मण रेंगिन ना, त सखी मन ओकर, हाँ, जवान जवान कन्या रहय, ते मन जनकपुर के जतका छोकरी रिहिन, ते सब राम जी बर मोहान। मैं एकरे बर बिहाव होतेंव बहिनी, मैं कूदतेंव, त एक झन रहय, कूदबे त काला बिहाव हो। तोर तो काठी पर मरिच जाबे ते, ता आई मोला एला देख के मरिच जाय लागत बहिनी। जब जब सखी रहय जनकपुर के कुंवारी छोकरी ना, सब भगवान ऊपर मोहात। ता उसने कहा, वो कलयुग में हो रहिस। देवानंद हीरो, वो देवानंद हीरो अतका सुंदर रहिस हे, अउ करिया करिया कपड़ा पहिर के गली में निकले कथे ना, त कई झन छोकरी मन मर गे ओकर बर। ता 100 साल पहले देवानंद कुमार था। ता अब्बड़ बड़ सुंदर हीरो, उही पहिली हीरो हे। अउ ओला देख के कई झन छोकरी मन सुसाइड करथे। ता जब मइनसे साधारण में तेकर बर मर जाथे, हैं? ते बिहाव नइ करबे, मैं डेमो करान पी दूहूं कथे, मार। तोर भागे में नइ हे, तेला थोरे पाबे। आजकल उसने चलत हे भाई, देखो, ये जीवन ला समाप्त मत कर। जेकर बर मरना हे, तेकर बर मरत नइ हे, हे नहीं? अउ जे अजरहा बीमार हे, तेकर बर मरत हे। ये बात हे, आचरण का हे, तेला नइ देखे। आजकल अतकी चिल्ला, हे नहीं? वो रोज सैलून जात हे, साफ सफाई करवात हे, मनमाने। कई ठन क्रीम निकल गे आजकल, ता उसने चुपर के लाल लाल दिखत हे, जोरदार हे, वो बीमार हे, वो जल्दी चर्म रोग होही वाला। कई ठन केमिकल लगात हे त बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेकरे बर मन प्राण ला देत रहत हे, अइसन नहीं, भगवान के सेती। हाँ, जनकपुर के छोकरी मन खड़े हो गे। हाँ, मैं मरी जाते, मैं इला पसंद करत बहिनी कहा। भगवान सबके मनोइच्छा पूरा करत। देखो, ए बखत में मैं केवल सीता जी ही वरण करूं। अउ तुंहर मनोकामना पूर्ण होही द्वापर। ता तुमन जतका मोला पति रूप में जे मन स्वीकार करत हो ना, त द्वापर में तुमन ला पति रूप में मिलहूं, जा, मेरा आशीर्वाद। ता कन्हैया जनम हुई तो 16,108 पटरानी हो, 16,000 भौमासुर, लेकिन इसनी 16,100, इमन का हे? वो अगले जनम में जनकपुर की कन्या रहिन हो। ते मन हा सब द्वापर में भगवान के पटरानी बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त ओकर शरण में जावे के इच्छा पूर्ण होथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, घूमिन जनकपुर ला, अउ जनकपुर ला घूमिन त गुरु जी के सेवा करिन, भोजन पानी पाइन, अउ चले लगे स्वयंवर में। त उहाँ रावण घलो आय रहे, रावण अउ बानासुर, राज राज के राजा मन आए हे, हे नहीं, धनुष के भंजन करबो। त रावण तो जानत हे, मैं दिल भर टारे नहीं सकूं, तो कहा तेल तुमन उठाहू। रावण देखे चला हे धनुष ला कोन भंजन करे, काबर मैं तो दिल भर टारे नहीं सके। तेला अलवा जलवा कोन उठाही? 20 भुजा 10 शीश का रावण, शिव जी के चेला हे वहू। अब बानासुर घलोक शिव जी के चेला हे, जेकर 1000 हाथ। वो जानत रहिसे, बानासुर ला बता दिस रावण, झन जा, तोर बेइज्जती हो जाही, भोरहा मत रह। वो तो तीन तीन पृथ्वी के वजन हे भैया, शंकर जी बता रहिसे, एक पृथ्वी के वजन रहिस ते मैं लटपट उठा के लाने रहे। अउ अभी कर पानी पेशाब लागे त मढ़ा पारे, त मैं ओकर बबन नहीं सके। ये माढ़े हे, ते बेइज्जती होय बर झन जा। अब ले भाई झन जा कहाथे, ते देखबो न जी की। त बानासुर अउ रावण बइठे हे, देखे बर ए धनुष ला कोन टोरही कहि। ये, अउ राजा मन आहे, त मन फलाना देश के राजा, मगध देश के राजा आहे कहाथे, तहान वो खुश हो गे। अइसे तावत। मैं चढ़ाव, जा, जा। बड़े बड़े कहानी चली, तोर चलही। गिन अउ रब ल उठाए, धनुष लगा। वो तीन तीन पृथ्वी के वजन हे, तेला उठी गा। ता 10,000 राजा थकिन हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। 10,000 राजा थक गे, नी सकी कोनो, तीर भर टारे नी सकी। तब तो, हे नहीं। ता वो धनुष बने ते का के? का धनुष हे? दधीचि के ओकर हाड़ा के। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। दधीचि अपन शरीर ला दान करिस, ओकरे हाड़ा से धनुष बनाए हे भगवान। काबर? त्रिपुरासुर ला मारे बर। अब वो डोरी बने प्रत्यंचा ते काय? वो बासुकी नांग। वो बासुकी नांग के, हाँ, डोरी, अउ आदमी हाड़ा के ओकर धनुष, अउ बाण कोन बनिस ओमे? विष्णु जी। विष्णु जी छुलिकाण बनिस। अउ भगवान चलइस शंकर जी ना, त त्रिपुरासुर ह मरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एको कनी हे, बासुकी नांग के डोरी हे, अउ दधीचि के हाड़ा से बने हे, उमे दधीचि के प्राण हे। जे दिन भगवान मोला छीं दिही, उही दिन मोला मुक्ति मिलही। त दूसरा छीही थोरे मुक्ति मिलही दादा। एकरे सेती नहीं उठे, ओमे जीव पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जनक जी मुड़ी ल धर के बइठ गे, बस मोर बेटी कुंवारी रहि जाही, कइसे ला? अइसे कि तब विश्वामित्र कहे लग गे, राम, हाँ, ते जाते धनुष भंजन कर देते। कथे, तोर आज्ञा प्रभु, तोर कृपा होही त हो जाही। गुरु प्रणाम करिस अउ राम जी उठिस ना, त सब झन देखे लग गे, अरे, हे नहीं, ये साधु भेष में हे अउ देखबे त राजकुमार सही दिखथे। ता, वो तो भुज विशाल हे गा, त हम माड़ी काट ले, ओकर भुजा रहिस भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ता सतयुग में आदमी के कतका ऊंचाई रहिस हे? 32 फीट, 32 फीट के रहिस हे सतयुग में आदमी। त तो बड़े बड़े सतयुगी घर मन बने हे, नानमुन बने हे का, बड़े बड़े, हे नहीं? हाँ, कि मैं सिर आके बने हे का कथे, तो ओकर ऊंचाई देखबे तो कतका बने हे। ता सतयुग में आदमी के ऊंचाई हे 32 फीट, त्रेता लग गे त 21 फीट, द्वापर लग गे त 15 फीट, त कलयुग आ गे त 5 फीट। अउ छोटे होत जात हे हम तो लइका मन। हाँ, हमर पवन दीवान जी कहाय, कलयुग के आखिरी आखिरी में नहीं, चनोटा तरी बाजार लगही रे। अउ सही देखे ल मिलत उसने भाई, दई ददा 5 फीट के हे, त ओकर लइका 4 फीट के हो गे। 3 फीट, उसने उतरत जात, त नानचन होबो त चनोटा बड़े रहे। चनोटा में बाजार में बैठी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, उमर घटत हे, घटत हे, आदमी के ऊंचाई घलो घटत हे, कई फीट। हाँ, अउ उसने ओकर भुज विशाल, जे देखे ते, ये राजकुमार कइसे लागथे जी? तो भगवान राम जी सब धनुष के प्रणाम करत हे। काबर शिव जी धनुष, बासुकी नाम डोरी बने हे, ओला प्रणाम करत हे। आत्मा हे उहाँ काकर? दधीचि के। ओला प्रणाम करिस, अउ प्रणाम करिस हे, तो दधीचि कथे, "प्रभु, तुहीच ला देखत हंव। ते आबे, छूबे अउ मोर मुक्ति मिल जाही।" मैं कतका दिन के हंव खुश रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये जइसे भगवान हाथ ला धरिस नी, त उठात ला कोनो देखिन, न वो टोरत ला नी देखिन। वो तो धरिस अउ टूट गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो धरिस अउ टूट गे, कोनो नी जाने कतका कइसे करिस जी कथे। अब महूं देखते छो भइया, फेर कोन जाने कइसे करिस ते। वो तो उहाँ आत्मा के निवास हे। ते छीबे अउ मोला मुक्ति मिलही। ता जइसे छीसे भड़ाम धनुष टूट गे। हाँ, राम सरकार की जय हो, जयकारा शुरू हो गे। जनक जी के आंख में आंसू आ गे। ये कृपा हो गे भगवान। ता मोर बेटी एला टांग दे डेरी हाथ। अउ अइसे दमांद मिलिस ते कोनो टोरिस ते कोनो देखेच नइ सके। ये कइसे बलवान हे दादा, कतका जुवान उठाइस, कतका जुवान मसक दिस। देख, अइसे कृपा भगवान के, अउ धनुष टूटिस हे, तब परशुराम के तपस्या टूट गे दादा। ओला शिव जी कहे रहा, तोर मातृ हत्या लगे हे रे, ता अपन दई के मर्डर कर दिस परशुराम। अब जिया घलो दिस भाई, गलती कर दिस ओकर माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ता, अइ नहीं, परशुराम के, हाँ, छह भाई, सबले छोटे परशुराम, जमदग्नि, ओकर माता के नाम रेणुका, अउ जमदग्नि ओकर छह झन भाई बर माला जाप करत हे, परशुराम लकड़ी बर चल दिस, समिधा लाने बर, फरसा ल धर के, ओकर दई गंगा म नहाए चल दिस। त चित्ररथ गंधर्व, हाँ, वो गंगा म स्नान करे ला आए रहा, अउ छह झन अउ अप्सरा, अप्सरा उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, हाँ, ये मन अप्सरा मन ओकर पत्नी, त वो बीच में बइठे रहा, वो गंधर्व, अउ छह झन नारी मन ओला पानी छींच छींच के नहा, तरिया म भैंसा ल पानी छींचथे, तइसने, अउ छह झन नारी, एक झन छोकरा ला, कते साबुन लगाथे, कते लगड़थे, कते, है नहीं, अउ नहाथे, अइसे चलथे गा। ओला देख के नहीं, एकर मन में व्यभिचारी हो गे। रेणुका माता के मन, परशुराम के माँ के मन में, सात लइका के महतारी हे, तेकर मन में, काम ह कतका जुवान बइठथे, त उमर नहीं लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो देखिस कथे, "आई, देख तो, छे छे झन नारी मन एक झन पुरुष ला नहाथे दई, महूं पानी छींच देंव का?" तब तो तोर घर वाला छींच डार, दूसरा घर वाला पानी छींच दे, पाप ह पाप हे दादा। महूं पानी छींच देंव, त भाई तोर घर वाला छींच, दूसरा घर वाला पानी छींच दे का? वो सोचिस भर हे, वो व्यभिचारी हो गे, अउ नहाइस खोरिस अउ पानी धर के आइस ना, त जमदग्नि माला जाप करत रहा ते कहे लगे, "रेणुका, तोर पाप रूपी कदम ले आश्रम में मत रहा।" त मैं कहीं पाप नहीं करे हूं, कइसे पाप नहीं करे? पति के रहत ले दूसरा पति कामना करे, कइसे? नहात रही तेकर ऊपर पानी छींचहूं कहिके सोचे हे नहीं? आई, आई, अउ का आई? हो तो गे। ओकर बेटा मन ला कथे, "रे पुत्र हो, काय? तोर माता व्यभिचारी करे, पति के रहत ले दूसरा पति कामना करिस, एक काम करो, एकर सर ला कलम कर देव।" छे झन लइका मन उठिन ते मन कथे, "अपन के महतारी कइसे पूजबो न यार? नी मारन कहिके गड़िया गे।" ओतकी जुवार परशुराम आइस, लकड़ी धर के। झांझान ले पटकिस, फरसा धरे, पसीना पसीना। जमदग्नि कहे लगे, "ए परशुराम, पिताजी, आज्ञा पालन हो।" "काय आज्ञा हे?" "तोर माता के सर ला काट दे।" काबर कहिके नहीं पूछिस, तो दई फरसा छक ले गोंद दिस गा। दई के मुड़ी कट गे, धड़ ह गिर गे। हाँ, ये छे झन भाई मन तहूं मन मोर आज्ञा के उल्लंघन करे। इंकरो सर ल कलम कर किहिस नी, छका छक छे झन के मुड़ी काट दिस। सात मर्डर करिस परशुराम। त गा फरसा ल लान के मढ़ा दिस पिताजी करा, अउ हाथ जोड़ के कहे लगे, "बेटा, तोर पितृ भक्ति से मैं प्रसन्न हूं।" कइसे? आज सग महतारी ते काबर कहिके नहीं पूछे, अउ पितृ के आज्ञा ला, पिता के आज्ञा शिरोधार्य करके अपन माँ ल काट दे, अपन भाई मन ला काट दे, तो का वरदान चाहिए बोल? का चाहिए, का वर चाहिए, बोल, मैं प्रसन्न हूँ। त मोर से प्रसन्न हस पिताजी? कथे, हाँ। त परशुराम कथे, एके वरदान दे दे प्रभु। कइसे? मोर महतारी, दई अउ भई मन जी जाएं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये दई अउ भई मन जी जाएं। हाँ, अब मुड़ी काटे रहिस त मत जाने कि, नित मन में दुख होही का। तब तो जमदग्नि खुश होगे, वाह बेटा, ते पितृ भक्ति घलोक सफल करे, अउ दाई अउ भाई मन ल जिया घलोक डारे रे, अइसे कि जा, तथास्तु कि। हाँ, मुड़ी जइसे कटे रहिस ते जुड़ गे, हमन जेव तेव हन कहा, त पूजवन पर हे ते नहीं जाना थे। वो तो बोला, हमन जेव तेव हन, यहाँ त मारे के आर्डर कोन दे सकथे? जेमे रियाज पावर हे ते। आजकल झगड़ा झंझट होथे, कहीं नहीं जाने ते कथे, "मार, मार, मार।" हाँ, अउ मार दिही, मरत रहिथे, ते जाबे का सजा। वो मारही ते जही, तोर का जाए। त मारे के आर्डर कोन दिही? जे जियाए के पावर हे ते। हाँ, जमदग्नि में पावर हे, त जिया सातों झन। त परशुराम कथे, पिताजी, भले ते आज्ञा के पालन करे, महतारी ऊपर हथियार उठाए, लेकिन मातृ हत्या त लग गे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, मातृ हत्या त लग गे। हे नहीं? त ये दिन देखो ना, ओकर काम हे त जात, तुमन देखत, अई एकरे भाग ह लहरात हे, त जात हे, ये दिन देखना हे ध्यान। त सबो अनमोल समय रथे, कोनो समय, अउ सब बर बरोबर थोरे रही, हे नहीं? जात हे, काम हो गे। पाछू वाला घलोक जात हस का? ये दे मन लगत हे, पाछू के। अरे, वहू मन जात हे, चल कि हम मन संग दे दे बोलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। कइसे कर? परशुराम कथे मातृ हत्या लगे, त कामे कटही गा, कथे तीर्थ यात्रा कर बेटा, अउ तीर्थ यात्रा करत जाबे, अउ शिव जी का आज्ञा पालन करबे ना, तहन तोर मातृ हत्या कट जाही। ये त शिव जी कर पहुंच गे उदिन, शिव जी कथे जा जनकपुर में मोर धनुष माढ़े हे, जनक जी पता बता देबे, ओकर रोज पूजा करही, अउ ते महेंद्रगिरी पर्वत चल दे। अउ तपस्या कर, त मोर मातृ हत्या कइसे कटही? कथे, अरे उहें कटही रे। तपस्या करत रहिबे, जे दिन धनुष टूटही ना, ते दिन तोर तपस्या टूटही। अउ धनुष के टोरइया देखबे, त तोर मातृ हत्या कट जाही। ये परशुराम के तपस्या टूट गे, बा, धनुष टूट गे, तइसे लागथे दादा। अउ वही सो फरसा ल धर, सब जय जयकार बोलात रहय। परशुराम फरसा धर के अइसे आँखी ललियाय, कोन हे जे शिव जी धनुष ल टोरिस? राजा मन सब बइठ गे, अब ये नहीं बाँचे भइया, ये तो पूजवान देथे जी। सब बाम्हन मन पूजा पाठ करवाथे, पूजवान वाला बाम्हन। 21 बार छतरी से बिहीन करिस हे धरती ला। अधर्म राजा रहिन ना, ते सब ला काट बोंग दिस हो। अइसे बाम्हन हे दादा, वो पूजइया बाम्हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भई गे, ये धनुष ला टोरे हे, ते नी बाँची। अइसे कि घुसियाय रहय, कोन हे धनुष ला टोरिस ते सामने आओ। लखन लाल तो घलोक सों सों वाला। कइसे? टोरने वाला भगवान राम हरे, त ये धीर हे, लेकिन ये तो सों सों हे। शेष नारायण का अवतार हे, त सांप ला छेड़ देबे त भी घुसिया दे। कोन हे धनुष ला टोरे हे? त लखन लाल। कइसे? हमन नान नान रहेन महाराज, त कतको धनुष ला टोरे, लेकिन एको झन नइ आइन भई, इसने तमका था। अब कोन जनी ये सरहा सरदी तेल टूटा देखे हे ना कहीं करत, वो तो धरिस अउ टूट गे। तेकर बर तेवा कोन हे इसको टोरा हे कहीं कहा था। अरे, दूध के दांत टूटे ते मोर से जबान लगा था, तऊ राजा रहे ते मन कथे, ये नहीं बाँचे भइया कहा था। त वो तो शेष हे, शेष ला काटे सकथे। गणित बनाथन त आखिरी में शेष आथे, एला बता दे, ओला बता था। शेष ला जानथा, गणित बनाबे त शेष निकलथे नहीं, शेष कटथे। आओ का? आज तक हमन शेष ल नी काटे सके। शेष नी कटे। आ ओला कतको प्रयास करबे त नी कटने वाला, शेष बाँचही। कइसे? त वो शेष के अवतार, अउ शेष ल कोन काटे सकही गा? वो परशुराम हो, भगवान हो। शेष कटाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शेष नारायण हे, हमन कतको धनुष ल टोरेन त कोनो कहीं नी बोली। अब ये सरहा सन धनुष टूट गे, तेकर बर आथे तमतमात ले आथा, तऊ राजा रहते मन कथे, "दे, दे, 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 छक ल दिही भइया एला," कहा। त वहू तो उसने ना, डटे। अरे, हाँ, दूध पिया दांत टूटे नहीं, अउ जहर उगला था, कथे ता, सांप ह जहरे पूरा नहीं बाबा। है नहीं, अइसे अइसे बोले तो परशुराम घलो ठन्ना जाएगा। शेष के अवतार राम जी देखिस, अरे गड़बड़ हो गई। तो राम जी उठ गे, अउ हाथ जोड़ लिस, अउ हाथ जोड़ लिस, अउ कहे लग गे, "हाँ, मैं ही तोर दास हूँ प्रभु, ये धनुष ला टोर दे। तोर नाम परशुराम हे, अउ तोर दास के नाम राम हे किहिस गा, हाथ ल जोड़ लिस, त कतको क्रोधी रहा, काकरो कर विनम्रता से पेश आबे ना, त ओकर क्रोध ल शांत होय लाग। त बांस नवे, बलगी नवे, अउ नौ गे तीर कमान, मूरख व्यक्ति क्या नवे, नौ गे चतुर सुजान। हे नहीं, चतुर सुजान व्यक्ति रथे ते मन नव जाथे। ले रे भैया, तोरे बात सही, हम पाँव परत हन, तोर सन नहीं सकत। ए सज्जनता काम। अउ ओकर सन तहूँ भिड़त हस ना, त मूर्खता हो गे। ए, हम मूरख हे, मूरख हे, का लागत होही जी? आदमी तोला ज्यादा गलत समझ। तेकर ले गलत आदमी ले, बने, ते अच्छा कहा था। हे नहीं? चलते चलो कर झंझट में मत। ये बांस नवे, बलगी नवे, नौ गे तीर कमान, अउ मूरख व्यक्ति क्या नवे, नौ गे चतुर सुजान। जे सुजान रथे, सज्जन रथे, ते मन नव जाथे। अउ नवथे ते टिकथे, आड़े रथे ते मारथे। बड़े जान रुख रहिस बहिनी, हवा करे में उलन, त वो नवे नहीं जाने, नवे नहीं जाने, ते जर मूल ले उखन, अउ नवे जानथे ते उखनथे। बांस, जेती हवा करे, तेती नव जाही। बांच जाथे बिचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त नवना सीखो दुनिया में। कोनो कड़ा बोलथे त ओकर कर नव जा दादा। आओ ले, ते बोलत हे, ओकरे जबान खराब होही, तोर का बिगड़ी? हे नहीं? भगवान ह मत बिगाड़े, तहन दुनिया कोई नहीं बिगाड़े सके। नव जाओ, सम्मान करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ जोड़ी तोर, हे नहीं? अइसे किहिस त परशुराम कथे, बस, इही च टोरे हे। अउ शिव जी कहे हे, वो धनुष के टोरइया ल देखबे नहीं, तहन तोर मातृ हत्या कट जाही कहिके, अइसे कहे हे कि त तो परशुराम हाथ जोड़ लिस, प्रभु, तोरे दर्शन बर मैं आए हंव, मोला मातृ हत्या लगे हे। हाँ, अउ शिव जी का आदेश हे, वो धनुष के टोरइया ल देखबे, तहन तोर मातृ हत्या कट जाही। फरसा ल मढ़ा दिस, सब अपन मड़िया गे गा। सब राजा रहय ते मन कथे, "ए ददा, दुनिया एकर कर मड़ियाथे अउ ये एकर कर मड़ियाथे, ये धनुष टोरइया घलोक नानमुन पावर के नहीं होय यार।" का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अउ राजा मन जानत रहिन हे कि अयोध्यापुरी नेवता नहीं दे अउ निमंत्रण नहीं मिले हे, वो आय अउ ये धनुष ल टोरे, त ये धनुष टोरे ते हम नहीं मानन, हम विवाद करेंगे, कहि सोचे रहय कई झन मन। तब फरसा धर के आय हे, नहीं, ओकर मारे कोई राजा नहीं बांचे, अउ वो ह ओला पाँव परत हे, त ओकर से विवाद करही। ए बाबा, ये तो ज्यादा पावरफुल हे, त तो ये फरसा वाला हे ना पाँव परत हे। सब झन के मुंह सिला गे ददा राजा मन के, रावण अउ बानर सोचत हे, चल काम हो गे, चल। हे नहीं, त यहाँ सीन ह उल्टा पुल्टा हो गे। ये टोरइया कोई नानमुन नहीं होय ददा, इही नारायण के अवतार। कइसे? अब एकरे, हे नहीं, हाथ में मोर मौत हे, धनुष ल टोरही, हे ना? तिही तोला मारही कहि शंकर जी के हे। मोर गुरु का आदेश आज परिपूर्ण हो गे, देख डारे। रावण उही दिन जान डारिस, शादी होइस नी, राम जी के स्वयंवर में जान डारिस, रावण के मरइया मरा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये दे, त मन में राखे वो बात, जेला कोई थोड़ा बतात रही भाई, हर बात ला कोनो ल बताए के नहीं हो, अउ जे सब बात ला बताथे ओकर घर बुड़ू होथे। मोर अच्छा संगवारी के कहीं सब्बो बात ला मत बताबे, कहा। कइसे? सब ला रटा रट बता देबे त मौका के फायदा उठाही। अउ तोर जीवन बिगड़ही, वो हंसही। ये दुनिया हंसइया तो काकर का करत हे, करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। चल दिन जनक जी प्रसन्न हो गे, सीता जी मन आनंद हो गे, ओला जयमाला पहिरा दिस। एक दूसरे जयमाला पहिराइस ना, तो जनक जी खड़े हो गे, देखो भाई, मोर एक झन बेटी हे, अब एक झन बेटी त अइसने स्वयंवर में थोरे भेज दूंगा। अब जतका राजा हे ते मन ह नीचे खाओ, नीचे रहो, मड़वा झरत ले कोनो झन जाओ। अब ले भाई, ठीक हे, किहिन त अयोध्यापुरी में, हाँ, भेज दिस निमंत्रण कि आपके बेटा, बड़े बेटा राम, हाँ, धनुष यज्ञ में सफल हो गे, हाँ, स्वयंवर ल विजय पा गे, अउ आप मन बरात लेके आओ, हे नहीं, अउ अपन बहू लेके जाओ, किहिस गा। हो, दशरथ के आनंद ला का कहे, मोर बेटा, ओतका राजा, जतका राजा गे रहिन ते में विजय प्राप्त कर ली, अउ सीता बरोबर मोर बहू मिले। त अयोध्यापुरी बाजा पहुंचे लग गे, त बाजा लगा दिन अयोध्यापुरी में 10 जोड़ी बाजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, जतका राजा रहय अयोध्या वासी, हाँ, सब बराती पहुंचे के तैयारी करे लग गे, बाजा के तैयारी करिन। कइसने बाजा? गाड़ा बाजा। ओ, बैंड वैंड नहीं, वो बाजा के नाम बैंड हे, ते काला सोच बात। कतको बड़ बैंड पार्टी ना, वो शुरू करही त कइसे करही? लड़ंग झरंग कतिया। हाँ, माता मन सब, हाँ, स्वयंवर में द्रव्य दान अर्पण करत हे। हाँ, अउ जात हो का? हाँ, धुरिया लाए हो? हाँ, ले, ले जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ, अब दूर दूर से आए रथे माता मन, कइसे कर? तहूँ जात हस का? अही भंडारा जात हे। कइसे करबे सांझ का ना भाई? ते कइसे जाने? वहाँ कर तोल बताइस का? बजार जात हे कहीं? प्रेम से बोल राधा। कई प्रकार के हे, नहीं, नहीं। प्रेम से मैं आही कहिके कहा था, कहीं बजार जात हे कहा था। ये पूरा छुट्टी कर देथे। वो नहीं जाना तेला सुरता देवा दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ता सुंदर अयोध्यापुरी में बाजा लग गे, मन आनंद हो गे। दशरथ कथे, "अच्छा बाजा लगाव रे।" हाँ, कहाँ बाजा अच्छा हे रे? कथे, "जाव बरबसपुर में की, इहाँ हे बाजा।" कइसने वाला हे? लड़ंग झंझरंग वाला हे? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा, काला सोज बाज। बाजा के नाम बैंड हे, ते सोज बाज ही जी। कतको बड़ बैंड पार्टी ना, शुरू करही, कइसे करही? लड़ंग झंझरंग पथिया। ये का बाजा हे? गाना बाजा। दफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला। ये जइसने रथे मोहरी, ये दे। एला देखाय बर धर रथ मात का। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ता ये मोहरी का कहाथे? सोरो जाते साठ सोहारी खाहूं कहा। ये दे, अतका सुंदरी से डफड़ा। पर्रा सा नहीं रथे वो डफड़ा, वो डफड़ा कहाथे। अरे एक हाथ में मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे तो कहा, जाते साठ सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहा? जब भी दिही, तब भी खाहूं, जब भी दिही, वो कहा, अइसे से चढ़ाथे नहीं डफड़िया, तो तुँहर मन इसने पीटत, फूट जाही ओकर बबनी बात। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा दे हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत हे अइसे। मोला कष्टटी हो हे भइया, 10 किलो के मेंथल झुला हे, काला बरोबर रेंगही गा। ओ निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा में कोई कमी नहीं हे।" त ओ निशान का कहाथे? "गोंद गोंद के खाबो" कहा। तान तान के नहीं मारथे हो, गोंद गोंद के खाबो कहे। अउ का जोर से मारबे त नहीं पिराही, पिराथे। ओ निशान ह रोथे कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा" कही ओ निशान। अब "मर गेंव ददा" कथे त चुप कराथे। ओ निशान ह एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप चुप, चुप चुप" कथे, तो कहा मार तो डारे तो काला चुप कराथे। अतका सुंदर सो टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा वाला, बजाने वाला तक डिंगरा। नहीं दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसी, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहा करथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू कर रथे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे, कइसे? जतके बेर दिही, ततके बेर। हाँ। अई नहीं खाहूं, अउ झिन झाम देख के मरवा में चढ़ जाहूं कहे। अतका सुंदर से गोला, ये गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना। त गोला का कहा? अइसन झन कर, अइसन झन, ये कहा, अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघही मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़े लग गे। तब राम जी अउ सीता जी के अयोध्या वाला मन चले आत हे उहाँ। अउ बाजा धरे हे, हाथी घोड़ा रथ तग। हाथी चघइया, हाथी चढ़े हे, हाथी चढ़े, घोड़ा में होके सवारी रे भाई, घोड़ा में होके सवारी। हाथी चढ़इया, हाथी चढ़े, हाथी चढ़े, घोड़ा में होके सवार, भैया घोड़ा में होके सवार। हाथी चढ़इया, हाथी चढ़े, हाथी चढ़े, घोड़ा में होके सवार रे भाई, घोड़ा में होके सवार। हाथी चढ़इया, हाथी चढ़े, घोड़ा में होके सवार, भैया घोड़ा में होके सवार। बाजा बाजथे, बराती आए लग गे गा, खुश हो गे। पहिली नहीं ते गली में रेंगते जानदार। ये चुरमाटी जात हे बहिनी कहे। ते घर में बइठे बइठे वो बाजा ल जानदार। दादा, सब नेंगा के अलग अलग बाजा हे, त ओला गाड़ाच मन बजा सकथे दादा। अभी वो सामाजिक बाजा निकले भड़ंग। वो कहाँ जो जाए, झनकड़, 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 ये हरे। खाली वो नचौड़ी पा, कन्हा कर हो वो नाचे वाला। नियम लग जान, एक घाव शादी होना, ता अब एक घाव शादी होना, ते में नियम नहीं होई त का मतलब? तेल चढ़ा दे, त तेल चघनी पार बजा। अभी कौन होला? चल तो तेल चघनी पार बजा। नहीं जाना है, कहते, त तेल तोर बाजा धर। हमर डहर जाही तो धोखा खा जाही, भोरहा मत रख। वो नियम से बाजा बाजही तब बजा, नहीं भाग। ये थोरे तो जझरंग जझरंग सुने ला। नियम, ते घर में रही बता देबे, तेल चढ़ाथे, अब मैं नाचही अब। अइसे भांवर परत, भांवर के अलग पार, अइसे घुमाथे तेकर। हाँ, उहाँ तेल चढ़ही तेकर अलग पार, त एका तेल चढ़ गे, त, हाँ, चढ़, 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 अइसे करही ना। ते जान डारबे, तेल शुरू हो गे, चल, चल, चल। वो कहाँचो जा रहे ते आज नेंगहक जुआन, त झूलही पर्रा झूलही तेकर अलग। तोला झूलना झूले ला, तोला झूलना झूले ला, नहीं आवे धीरे धीरे। अइसे बात हे, तोला झूलना झूले, अइसे बजही तहन अइसे टांग। वो जान डारथे, झूलना झूला चल, देखे ल जाय। गाँव मन जान डारही बाजा सुन के, उही बाजा। अब आजकल तो एके सुन ले दादा। ता, टूरा नहीं जाने रे नी। अब काल के नहीं जाना, बजाए। वो तो तोला कहा था। एला बजाए, बजाए नहीं आए, बाजा धर के आ गे। कइसे? अइसे दादा, हमर डहर देवता पार चलथे अब्बड़। हाँ, घोड़ी देवता आगे तो ओकर पार बजा, मारा देव आगे तो ओकर बजा, ठाकुर देव आगे तो ओकर बजा, शीतला माता आगे तो ओकर बजा। बैंड वाला सबे उच्च मन सकथे, गाना बाजा वाला मन, अलग-अलग देवता के अलग-अलग पार। ता घोड़ा कचना धुआ आगे घोड़ा पार। हाँ, घोड़ा पार बजाए लागे, तो नचाए के तब वो नाचही, ओकर मन नहीं अइसनी तो टंगिया में कोटही तो। एक ठन टंगिया वाला देवता हे, हमर डहर लमसेना, वो कतको टेंक दे दे ओला, अउ टेंक दे, नाचही, नाचही, बंग दे दे तेला, नी कटा। अउ नाची नाची अउ जांग ल मार दिही, माड़ी ल मार दिही, लेकिन एको कनी कहुआ अउ ताकत भर भाई, ते, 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 ते। एकर ऊपर विश्वास नहीं, नहीं, ते, ते, ते धार करके दे दे। अइसे धार कर देबे, हाँ, कनासिन धार करके दे दे ओला, अउ नाची ओकर मन आगे नहीं, अइसे मारथे, हाँ, वो देवता धाम में हमन भी धार देखथन, बस्तर जाबो ता कांकेर हमन इंद्र नवागढ़ मड़ई हो गे नहीं तो देवता च मन के दर्शन करबे ते मारही ते कटाई नहीं। अब ते कर देथे, ये नहीं बाँचे, का जोर से मारथे हो, त ओकर पार बाजही तब नाचही दादा, तब बिहाव होथे ते अढ़ाई दिन बर रानी अउ राजा हे, कइसे? अउ शादी एक घांव होना हे, अउ ओमे नियम से नहीं होही त कोनो मतलब हे? नियम से ही शादी कराओ। आजकल जेला पाओ लगा के भड़ंग भिड़िंग, अंते बजाथे अंते, त कहाँ बनही? बिदाई जान, बिदाई बाजना चाहिए, हे नहीं? ता ओतका जुआन खुशी मना त मार नहीं खा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हाँ। वो बिदाई चलत हे, बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। वो मोहरी वाला बजा, टे कहि के। वो गाना के सुन के वो महतारी वो घर, गांव भर के रोदा हे। ता एक जगह मार खा गे बजनिया मन। जइसे बिदा चलत रही, ततकी जुआन शुरू कर दिस वो, भगा के ले जाओ। वो बजनिया मार पर, त कहाँ का हे तेला जानबे तब ते कलाकारी करबे दादा, जइसे पाबे तइसे बजाए के नहीं हो। हाँ, एकर सेती बताओ, अब इहाँ बिहाव तो होही, सब गाँव होथे बिहाव, त उला गौर कर करो, एते गाना बजा तोला नहीं आए, मैं बता, अउ नहीं बजा सकत त तोर बाजा धर, तमाशा इहाँ पइसा जीते बर आए हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नियम से हो, ये ओ बाजा बाजत आथे, हे नहीं तो फलदान तो, वो तो जयमाला हो गे। अब आए ते औपचारिकता बरात आए, तेल हर राम जी, हे नहीं, अउ सीता जी के तैयारी रहा तब तो तीन झन बेटा मन अउ आइन गा, हे नहीं, भरत, लखन लाल तो हावे, भरत अउ शत्रुघ्न, यहू मन हरे महाराज आपके पुत्र कथे, मोर चार पुत्र हे, अउ चार पुत्र हे कही कही एक से एक दोनों जे तीन चारों भाई। राम अउ भरत एक बरोबर, लक्ष्मण अउ शत्रुघ्न एक बरोबर, तब तीन झन बेटी अउ रहा, सुतकीर्ति, उर्मिला, मांडवी, कुशध्वज ओकर छोटे भाई बेटी अउ। हाँ, कहे लगे महाराज, आपकी इच्छा होती ते मैं, हे नहीं, तीनों लड़का बर अउ बेटी मन ला दे देते। दशरथ खुश हो गे, हे नहीं, वो मोर सौभाग्य जे चार चार झन बहू ले घूमे। ता वशिष्ठ महाराज कथे, ठीक हे भाई, गुरु का आज्ञा होगे, विश्वामित्र का आज्ञा होगे, हे नहीं? तो चारों राम के लगन जुड़ी, तो उनकरो लगन जुड़ गे। ता लखन लाल बर उर्मिला, हे नहीं? हाँ। मांडवी भरत महाराज बर, सुकृति काकर बर, शत्रुघ्न बर, इकरो फलदान होई। अब एके मड़वा म तेल हरदी कर सबके चढ़े लग। देखव, एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कोमला। तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कोमला। अइसे अइसे तेल आदि चढ़ाथे, सात दिन चढ़ाई, सात दिन उतार दिन, खाइन पीन सुत दिन। अउ बिहान दिन मंगल गान मड़वरी मंत्रा। ता धाने ले रुए गिरे ले कनसी। धाने ले रुए गिरे ले कनसी। भगवान के मंदिर में भैया बजाथे बंसी हो, भोला का भैया। ओ, माने अयोध्यापुरी मन धूम मचा दिन गा, नचई हे, दूल्हा पक्ष, दूल्ही पक्ष, का? ओ, भगवान के नाम ले लेके जोर जोर के गात गइन, मंगल गान गइन, ओकर बाद चलो, चलो, तैयारी करो, अब बरात की तैयारी। राम जी, धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मुंह, पानी वानी पिए बर अइसे बांधते नहीं, तई अब्बड़ सुंदर। देख ना, देख ना, ये देख, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मउर नहीं। अइसे मउर बंधाई त सोपत बन, झांपिया के लुगरा, अब हाथे में तेला। झांपिया के लुगरा, कनपट त मार खाए बर दूल्हा बने सजा रहा। वो तो गाना बने हे। ता चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। ता शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहली गाना, अब के गाना में बड़ा अंतर। पहली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना। अउ अब के गाना में बोले सकत, सुने सकत, तमाशा हो। भगा के ले जाऊंगा, मानो भले कोन ला भगा के, वो गाना बनिया ल खोजत हे। ये गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गई। एक ठन अउ चलत हे अभी, तागा। फूलमती तोल कइसे लागाथे? कथे, गरमाथे अउ कइसे लागाथे? अतका बड़ बड़ कूलर लगे तो समझ नहीं आथे। का? फूलमती तोल कइसे लागाथे? कथे, गरमाथे दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली पति बर गाना रहे, भगवान समर्पण रहा। का? है नहीं? तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे गुरु। सब ला ताली बजाना है। अब जे ताली नहीं बजाइस ना, समझ जा अपन घर वाला संग खटर पटर हो गा हे। अब प्रेमे नहीं है, ताला बजा। ता, सब ला ता, हर चीज ला ते मन लेथे गा। ता, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बार, अउ बने बने लुगरा लेबे, तब तोर अब तोर बार भाई। हर चीज ला पूरा करत हे दादा मन। मोर बर ले देते राजा। चलत हे लाली लुगरा, ये खुश हो गे, नहीं लाल पहिरे हो। ता, है नहीं, हर चीज ला नाना तना, अब एक ठन अउ निकले हे, मोर जान बर काजर लेना हे जी। पाछू कहा के मन खुश हे, भाई हमरे वाला गाना हे दाई। अइसे करबे, अब सब अपन अपन मन हे, त सब ला तुमन पूरा करत हो, ताली बजाबे कइसे बनी? ता, है नी? तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। मैया की जय। तो ये बात हे, हे नहीं सुंदर। हाँ, धर्म टीका आरंभ होए लग गे। हाँ, धर्म टीका टीके लग गे। कोन? जनक जी, सुनैना माता, कुशध्वज, हे नहीं, सब परिवार धर्म टीका आरंभ कर दीन। सीता जी, हे नहीं, राम जी, सुतकीर्ति, हाँ, हे नहीं, शत्रुघ्न, उर्मिला, लखन लाल अउ मांडवी संग भरत महाराज, चारों जोड़ी बइठे हे अउ धर्म टीका आरंभ होए लग गे उहाँ। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना, यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा। इक्यावन में देवकी बाई साहू, हाँ, जरवाय से 101 रुपया, खेती बाई बालोद नयापारा से 30 रुपया द्रव्य दान टिकावन में अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। यही धरा मा ले धरा, हाँ। भागवत राम साहू अउ यामिनी साहू मुक्ता नगर, हाँ, हथव करही भदर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। अभी एकरो गांव जाना हे, छठी प्रोग्राम देवगन परिवार में। काली आइस कथे लइका ह, साल भर के पहिली बुकिंग नी मिले कहिके, ता एको दू महीना गर्भवती होइस, ओही तहन बुक कर दिस। अउ मई मोही कथा, लेन अतका दिन में आ जाही, अउ अतका दिन अउ आराम करके फेर छट्ठी करबो कही, त मई में होना हे कथा। अउ वहाँ मनाए के मन बताइस, काली कइसे बबा ते जाबे ते हर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो धर्म टीका अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सीता जी अउ राम जी टिकावन, यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना, यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में ना। दाई तोरा टीका नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर दादा तोरा। हाँ, बाबा जी की ओर से टिकावन में द्रव्य दान। हाँ, गिरधर लाल सेन बरबसपुर से, हाँ, 101 रुपये टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे। लागत रे छूट डारे हो, आवो मोरो दाई, तीनों तिरिका जीत डारे ना। लागत रे छूट डारे हो, आवो मोरो दाई, तीनों तिरिका जीत डारे ना। सुंदर धर्म टीका होए लगे, टिकान होइस ओकर भार भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए हे बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। हाँ, माता मन बिदाई द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा।